गाल यात कि ला हिलय् गाल। मचांनिसें मांबौ मनूत कि छु जुइ, गय् जुइ धइगु जिं धयाच्वने म्वाः जुइ। थ्व वया बारमासी काये मखु ला? बाबु छ, छंगु छेँय् च्वँ। छं जितः नमस्कार मयाकुसें ला जि त्वःते मखु। अथे क्याम्पस वने मरु, जिपिं बर्मूत पुजा यायेमाः, जि स्वंगः देगः पुजा यायेमाः। कन्तुत सियागु कन्तुत चाय्‌काः, अन सिजःयु लिजःयु दक्व ध्यबा। ज्वजलपा, ज्वजलपा लिसः बीत पाउँख्वाः ज्यानाच्वंपिं जक दक्वं खने दु। गय्? बजि बजि नये सिमधन ला कि छु? प्वाथय् छुं ब्वां वःपिं थें च्वं। ब्वां वंसां ग्याये म्वाः, छु छाय् वासः माःसा जिं बी। तर नं ज्या यायेबलय् फुल्ली माःनि सा। ज्या यायेबलय् फुल्ली मन्त कि ला हाकनं छितः नेता धाइगु जुल नि। न जक नयेगु ज्या चाहिँ मयायेगु धाइ। अय्‌जुयाः ख्वाः चकंकादिसँ, न्हिलादिसँ, मखुसा जिं कुचकुच नखः वइ बी जिं। हँ? नयेमाः, नयेमाः, भचा फुल्ली साथ च्वनादिसँ। गन जि न्ह्याबलें चाहिँ छखँ नयाः बाखं कनीम्ह मनू, थौं नं जि बाखं कने धकाः वइच्वना। जिगु बाखनय् ध्यान मदुसे तुं। चिनं मखां थें छ्यं क्वछुल कि ला बर्बाद हे जुइ नि। चिनं मखां थें छ्यं क्वछुके मज्यू। माकः सिमां कुतुल कि भुगुलुं च्वनी, मनू खातां कुतुल कि पुगुलुं च्वनी धाइ नि। थुल ला खः, उ वय्‌कः हे जुल, वय्‌कः खातां कुतुल दु ला? म्वाः, ग्याये म्वाः, खातां कुतुल वःसां हे थन फुल्ली साथ। छेँय् वनेबलय् ग्याःसा व मेगु हे खः का। जहान खनाः नं ग्याये म्वाः, जहान खनाः ग्याःसा नं बरु द्यनेबलय् छपा मिखा थ्व चाय् तिसिबलय् उ चाय्‌केगु, उ तिसिबलय् थ्व चाय्‌केगु यायेगु। कन ला जिं? का आः चाहिँ वय्‌कलं न्हिलाल का। न्ह्यागुसां बजि बजि नयाः दंग जुयाः च्वनेगु का, व छ्यं क्वछुकाः च्वनेगु। कन्नि जिं बाखं। कन्नि। आः दकलय् न्हापां ला जिमि मांबौ मदय्‌क जि दइ हे मखु, व ला छिकपिन्सं स्यू स्यू दु, जिं धयाच्वने हे म्वाः। जिमि बौया नां दु श्यामप्रसाद मिश्र। अले जिमि मांया नां खः जानकी मिश्र। इपिं निम्हय्‌स्यां पाकः काय्। मखु, मखु, पाकः काय् मखु, याकः काय्। जि सोझाचाम्ह भोला भालाम्ह जूगुलिं मनूतय्‌सं पाकः ख्वाः वः धाइगु मचाबलय्। तर जि अथे बुंगपति नं मखु, यक्व द्यःत पुकार यानाः बू वः। जिमि मांया नां जानकी मिश्र, बाःया नां श्यामप्रसाद मिश्र। जिगु ला निगू निगू नां दु, जिगु ला निगू नां दु। छगू जिमि मांबौनं माइ सन धकाः नां तःपति, व नां चाहिँ हृदय प्रसाद मिश्र। अले मेड इन अमेरिकाया नां चाहिँ हर्ट गिफ्ट इजिप्ट। मथू ला? हर्ट गिफ्ट इजिप्ट धइगु हृदय प्रसाद मिश्र। तर थन नेवाःमित ग्याः धया। हृदय, जिं छुं घात याइ धकाः दक्व हे ग्याः, तर जिं जिन्दगी गबलें नं आः घात मयाना। जिं घात यात कि ला हृदय घात, राम नाम सत्य। तुमछाय् जुइ। अहँ, व मयाना। अले जि तता छम्ह नं दु। जि मांया दकलय् तःधिकःम्ह सन्तान काय् जिगु दाजु दु। व दाजु मदये धुंकाः लिपा जिमि तता बू खनी। जिमि तता बुइ धुंकाः नं आः काय् सिनाः व जिमि दाजु बूम्ह लिपा सित। सी धुंकाः चाहिँ अले म्ह्याय् बू खनी। व म्ह्याय् बूबलय् वया लिपा हाकनं 1-2 वर्ष लिपा, 4 वर्ष लिपा काय् छम्ह ला माये माः बा, काय् मदय्‌क ला मज्यू धइगु जुयाः जि मांनं छु याइ वं। न्ह्याम्ह द्यः खःसां काय् छम्ह बुइमा, काय् छम्ह बुइमा, काय् छम्ह बुइमा धकाः पुकार याइ। ल्वहं छगः जक खंसां हे काय् छम्ह बुइमा धाइ वं। उलि दक्व द्यःतय्‌त पुकार याये धुंकाः तिनि बल्ल बल्ल जि बुत। जि बूबलय् नं चिकिचा थपाय्‌धि खः। म्वाइ हे मखु थें च्वंपति, सुनानं म्वाइ हे मधाः, उकिसं मां बिरामी जुइ धुंकल। जि मां बिरामी जुजुं वःबलय् छगू दुःखद खँ, जि मांनं अज्याःगु द्यः पुकार यानाः दक्व यानाः नं जि बुइ धुंकाः 10 ला लिपा हे जि मां मन्त। 10 ला लिपा हे मां मन्त। आः तक नं जितः सुनानं यमां धकाः ख्वल कि दनं ख्वइ वः। दनं आः तक नं ख्वये मास्ति वः। आयु ई मखु। थौंकन्हय् जूसा बरु प्वाथय् च्वंम्ह मचा नं पिहां वये मखु धाये दु। वबलय् ला मरु। आः थौंकन्हय् हुन जिमिथाय् त्वालय् छम्हय्‌स्यां प्वाथय् मचा दु होला। डाक्टरं डेट बिल, थुबलय् पिहां वः धकाः। मचा ला पिहां हे मवः बा। छु छु टेस्ट टेस्ट दक्व याना स्वःबलय् ला मचां ला पिहां हे वये मखु धकाः कसम नइच्वंगु। लिपा डाक्टरतय्‌सं मचाया मनूत छंगु इच्छा छु दु धाःबलय् छिमिथाय् देशय् कोरोना दु, पिहां वये खतरा दु, अय्‌जूगुलिं जि पिहां वये मखु, वये खःसा वये माःसा मास्क छ्वनी छ्वइ धाल। आः थौंकन्हय् जमाना मखु। जिमिगु जमाना ला अय् अय् धइगु छुं हे मदु। जि मांया प्वाथं चाहिँ 2019 साल साउनया 20 गते थन वयागु। वयेसाथं क्रान्तिकारी हं हानं जि, क्रान्तिकारी हं, तर जि गबलें जिन्दगी ल्वाये मनं। अन्याय धकाः चिल्लाये दंगु जि। तर चिल्लाये दंसां व मां कालीत थें मखु हं। मां काली मिस्त छु मिस्त। हस्पिटलय् काय्‌बु व म्ह्याय्‌बु, वा न्हापा न्हापा छेँय् काय्‌बु व म्ह्याय्‌बु धइगु सीकेगु नं, व ख्वःगुलिं हे सीकी हं। म्ह्याय्‌बलय् ला त्वाः हे थर्के जुइक अन्याय धकाः चिल्लाये दनि हं। काय्‌पिं चिल्लाये दनिबलय् चाहिँ अन्याय, अन्याय हे हं। जि नं अथे हे ज्ञानीम्ह, जि अन्याय यानाः चिल्लाये दन। अन्यायया निंतिं ल्वायेत वःम्ह हं जि। तर मां मन्त, जि झिला दुबलय् मां मन्त, जिं मां म्हमस्यू। वयां लिपा जिमि बाःया नं आः थः ल्याय्म्ह अय् दक्व जुइ। जिमि बाःनं मेम्ह छम्ह ब्याहा यानादिल। मेगु ब्याहा याये धुनेवं आः भतिचा तल्के जुइ, भतिचा मेगु पाखे जुइ स्वाभाविक। जितः चाहिँ बज्यैनं लइगु खः। जिमि बज्यैनं जितः चाहिँ लइत। व टाइमय् दुरु जक त्वनेमाल धाल धाःसा आःयागु थें बट्टा दुरु अय् अय् छुं हे मदु। अय्‌जूबलय् चाहिँ व मी दुरु हयाः न्हि बांमलाः बांमलाः दुरु तयाः व दुरु त्वंकाः जितः हुर्के बढे यात। तर गुम्ह गुम्ह मनू मचाबलय् अभागी नं जुइ हं खनी। जि नं चाहिँ अथे अभागी धायेगु ला भाग्यवान धायेगु व जिं आः वयाः मस्यू। तर व टाइमय् छुं ई लिपा हाकनं, छुं ई लिपा हाकनं जिगु बज्यै नं मन्त। तता छम्ह चिधिकःम्ह दु, वा जि स्वयाः तःधिकःम्ह, तर मचा हे तिनि। अले जिमित माइलाबौपिन्सं, जिमि माइलाबा गबलें तःधिकःम्ह कका, गबलें चिधिकःम्ह कका, वय्‌कःपिन्सं जितः लइगु खः। जि जिन्दगी मचांनिसें मांबौ मन्त कि छु जुइ, गय् जुइ धइगु जिं धयाच्वने म्वाः जुइ। भचा दुःखदाय् खः। उकिया मतलब जिगु ककापिन्सं, माइलाबापिन्सं माया मयाः व मखु। मांबौ मदुगु हे दकलय् न्हापा तःधंगु दुःख जुल नि सा। अय् जुजुं जुजुं वा माइलाबौपिन्सं हे गबलें कान्छाम्ह कका, गबलें माइलाम्ह ककां जितः हुर्के बढे याःगु खः। व हुर्के बढे याये वा जिं 2038 सालपाखे, 2037 सालपाखे जिं 10 गू क्लास टेस्ट पास यानागु खः। वयां न्हापा जिं नेपाल भाषाय् 37 सालंनिसें च्वयेगु यानासां व 2037 सालय् स्वयाः न्हापा जि 8 गू क्लासबलय् छम्ह मनुखं द साप हे नुगलय् स्याकू। जिमि थःथिति कका धायेमाःम्ह छम्हस्यां झी सुं नं मनूतय् झी बौ छकः गबलें गबलें तास म्हितूसां, आः थें फुर्सद दत कि म्यारेज म्हिते, झी थौं शनिबार न्ह्यइपुके धकाः इज्जत दइगु मखु। सुं नं मनुखं तास छकः जक म्हितल धाःसां हे दोष बीगु खनी। जिमि बौनं नेपालय् दकलय् बांलाःपिं व टाइमय् कम्पाउन्डर अहेवा धाइ थें वीर हस्पिटलय् खः वय्‌कः। व वीर हस्पिटलय् ज्या यानादीम्ह खः, जिं चाहिँ म्हमस्यू बौनं। अले वय्‌कः छकः गबलय् धाय्‌कि नकतिनि ब्यु दसु थें तुं गबलय् छकः तास म्हितू दु धाय्‌का। तास म्हितू दुसा उबलय् बाह्रमासे धाइगु खनी। छकः जिमि माइलाबा व जि ख्वपं वयाः भद्रकाली थ्यंबलय् जिमि थःथिति छम्ह नापलाः। द व गय् धयाबिल धाल धाःसा, थ्व वया बाह्रमासे काये मखु ला? प्याट्ट धयाबिल। जिमि बाया जिं नमुना जक बाह्रमासेया खँ हयागु, तास म्हितीगु मखु। जिं थन थुइकेगु क्रमय् जक नमुना जक हयागु। धाय्‌साथं जिगु मिखां ख्वबि हे वल। जिमि माइलाबानं जितः व मनूयात, “हा, छु धयागु छं? थ्व ला हिरा का हिरा, थ्व मचा” धकाः धाल। जितः वबलय् छु मतिइ वल धाल धाःसा, छं जितः थौं हेपय् याःगु, छं जितः नमस्कार मयाकूसें ला जिं त्वःते मखु धकाः चाहिँ जिं अय् इगो तया, वबलय् ख्वबि वल ख्वया। लिपा व इगो तया, वया 2037 सालय् जिं छपु द्यः पुजा ला कि मनू पुजा धयागु साहित्य च्वया। अले 37 सालय् एसएलसी पास याना। टेस्ट जक पास जुइ सालय् जिं भूमि सुधारय् जागिर नया। भूमि सुधारय् जागिर नइबलय् 185 रुपियाँ महिनाय् तलब खः। व 185 हानं गुम्ह गुम्ह मनू न्ह्याक्व दुःख थिंसा साःमदु जुइ हं खनी। जिं नं सिक्क साःमदु। खय्‌त ला जिगु गल्ती मदु कि, जिं ल्हातं कायेबलय् छुं हे मस्यू। तर जिगु म्ये थ्यन कि थ्व मसाः व साः धाये, दोषी थ्व म्ये खः, जि मखु। तर उबलय् नं जि साःमदु। अले व 185 चाहिँ झी न्ह्याम्हस्यां नं ज्याखँ यात कि ला छेँय् तलब ला बीमाः। जिं नं वया तलब बीगु झ्वलय् 185 सत्या ध्यबा छेँय् ब्यू। व 35 रुपियाँ चाहिँ लच्छिया निंतिं थःत खर्च। वसः न्यायेगु, कापः न्यायेगुनिसें कयाः नयेगु। अले जि बजि नयेबलय् चाहिँ द व समोसा, आलु छगू, व छगू मयः, वबलय् नं। अले जि चाहिँ भचा माछा मासु शौखिन धाइ नि खँय् भाषां, ला ज्याय् चाहिँ शौखिन माः। अले जि बजि नयेबलय् कम से कम भुटन, चना, बजि 800 कप माः। उलि त्वनेबलय् 2 तका दां तुइ। आः ज्यू, 2 तका हिसाबं ला प्यंगू शनिबारय् कटे याःसां 26 दूना 52 ला माल। अले जिं छु याये धाःसा भूमि सुधार विभाग ज्ञानेश्वरय् जि चारखालय् दुहां वनेगु। अन नागरिकताया फर्म छपाः भरे यानाबियेगु। आः वयाः जिं धाये दत, मतलब 40औं 45 वर्ष न्हापाया जिगु आखः छापा थें च्वं। व छापा थें च्वं आखः बांलाःगु कारणं यानाः चारखालय् दुहां वनेसाथ अन नागरिकताया फर्मत यक्व भरे याइगु। अले जिं नं छपाः भरे यायेगु। छपाः भरे यात कि 5 तका दां वइ। व 5 तका दां कायेगु, अले जि व चारखालं पिहां वनाः दिल्ली बजारया पाः चाये, अन ग्वाः छगू नयेगु, ग्वाः छगूया 100 दां काइ, जिगु खर्च 500 जुल। आः 500 ला बचय् जुल मखु ला। अले हस्पिटल व ग्वाः नयाः हानं अफिसय् लिहां वनेगु, छगुलिं निगू हे नागरिकता भरे याइ मखु जिं, छाय् धायेबलय् होटलय् वनाः बजि नयेगु, हानं दिल्ली बजार वनागु, व भरे यानागु टाइम मिलायेबलय् गबलें गबलें बजि नयेगु ई 30 मिनेट दइसा 40 मिनेट, 45 मिनेट जुइ। अय्‌जुयाः छगू भरे यानाः वनाः अन लिहां वनेगु, गबलें गबलें 5-10 मिनेट लिपा वनाः गन वना धाल कि जिं ग्वाः नयेगु धकाः व ग्वाः नयेगु नं धात्थें धायेगु खःसा उबलय्‌निसें बानी जू, तर व बानी ध्यबा कमय् निंतिं खः। उलि यानाः जि 2037 सालय्‌निसें जिं थःगु संघर्ष यात्रा सुरु याना। अन 2000 लगभग भूमि सुधारय् 1.5 वर्ष च्वनाः जि एसएलसी पास जुइ धुंकाः लिपा महालेखा परीक्षकय् वना। महालेखा नियन्त्रणको कार्यालय अन वनाः ज्या याना, अन वनाः ज्या यानाबलय् ला ओहो, 185 तलब नःम्ह मनूया 592 रुपियाँ 75 पैसा तलब, लेखा भत्ता नापं यायेबलय् सुपाँय् तलब 450 खः उबलय्। अले उलि दुबलय् ला बँय् पलाः मरु। अले उबलय् जि क्याम्पस वनेगु वा खाजा खर्च, थःत हिरोचा जुइ मास्ति वइ, टिसर्ट छपाः न्हू न्याये मास्ति वइ, क्वथाय् न्हाय्कं छगू बांलाःगु तये मास्ति वइ, अय् दक्व चिज। अन जागिर नयाबलय् चाहिँ जिं 192 रुपियाँ, 192 रुपियाँ ध्यबा चाहिँ द खर्च दइ, मेगु 400 चाहिँ छेँय् बीगु खः। आः व 192 रुपियाँ गय् वल धायेबलय् सुथय् दनाः झी क्याम्पस वनेगु, अथें क्याम्पस वने मरु। जिपिं बर्मुंत पुजा यायेमाः, जि स्वंगः देगः पुजा यायेमाः। स्कुल ब्वसांनिसें। स्कुल ब्वनेबलय् नं सुथय् 6 बजे स्कुलय् थ्यनेमाः। व 6 बजे थ्यनेत झी जयश्री देगः, कम्पकोट धयागु मखनय्, अले थाय्‌मदु नारादेगः स्वथाय् पुजा यायेमाः। उबलय् मज्जां न्ह्यः वइच्वनीगु। व सुथय् 5 बजे दनेगु धाल कि ला न्ह्यलं हे चाइगु मखु। गबलें गबलें न्ह्यलं मचाल धाल धाःसा आः व खुन्हु च्या छगू कप त्वनेगु नं अले 12 बजे जक चान्स वइ। स्कुल वना, स्कुल त्वःते मज्यू धाइ। स्कुल वना, स्कुल छुट्टी जुइ धुंकाः छेँय् वयाः हाकनं पुजाभः ज्वनाः स्वथाय् पुजा यानाः अनं सरासर वये धुंकाः अले तिनि च्या छगू कप त्वने दइ, नत्र च्या नं त्वने दइ मखु। अझ उकी न्हापा न्हापा बाखं कनेगु चलन दु। जिमि ककां नं बाखं कना बिज्याइ। बहनी 11, 11:30 जुइ द्यनेबलय् बाखं कनेथाय् सिन्हः तिक्यू जिं। अले व 11, 11:30 द्यनेबलय् चाहिँ झीत काचाक्क छु धाइ, न्ह्यः मवः धइगु जुइ मखु। उबलय् ला मज्जां न्ह्यः, आः वयाः बरु न्ह्यः मवः धइथें जुइ। उबलय् मज्जां न्ह्यः, अले सुथय् दने थाकुइगु। अन 38 सालय् महालेखाय् वना, 39 साल धइथें थ्यंबलय् जिं छगू साइकल न्याना, औषधि उपचारया खर्चया ध्यबा कयाः गुलि 2 वर्ष गुलि ज्या याये धुंकाः साइकल छगू कयाः, साइकल छगू जिन्दगी गबलें नं न्हू साइकल न्याये मफु। न्हू साइकल न्यायेबलय् थिके 2000 हे तु। अले जिं औषधि उपचारया ध्यबा कयाः छथाय् साइकल पसलय् वनाः सेकेन्ड ह्यान्ड साइकल छगू न्याना। सेकेन्ड ह्यान्ड साइकलय् उबलय् 1000 धाइगु, 1000, 1100 धाइगु, फ्लाइङ पिजन धाःगु साइकल न्यानागु जिं। व साइकल 850 रुपियाँ बाजेत जुयाः, बाजेत जुयाः जक जि छगू व लाइनय् भाग्यमान कि मचांनिसें दक्वस्यां हे जि यः। जिं जिन्दगी गबलें सुं नाप ल्वाये हे मन। अले मचांनिसें जि दक्वस्यां यनं यः। व साइकल बालिगर बीम्ह वइथाय् साइकल दु। का, मेपिन्त ला धिमन्यं हे पाः याये मखु। बाजेत ला द हे सितिकं बी मास्ति वः। का, 800 त्यां बी धकाः द व साइकल बीसाथ आः ला हिरो का। सुपर हिरो का जि ला। अन अफिस वनेत नं साइकल दत, क्याम्पस वनेत नं साइकल दत। सुथ न्हापां दनेगु, पुजाभः झुन्डय् यायेगु, अले स्वथाय् द्यः पुज्यायेगु, अले सरस्वती क्याम्पसय् वने। सरस्वती क्याम्पसय् वनेबलय् न्ह्याबलें छगू पिरियड खतम। पहिलो पिरियड जिं गबलें नं ब्वने मखं। अय् जुजुं जुजुं हाकनं अफिस वनेमानि। 9 बजे जुल हाकनं मेगु पिरियड नं त्वःतेगु। निगू पिरियड त्वःताः जागिर नया। निगू पिरियड त्वःताः जिं चाहिँ व महालेखाय् जागिर नयाच्वना। उबलय् छकः हिरोचा धाये वा छु धायेगु खः, डर, त्रास, पीडा अय् मदु। तर जिके छगू छु दु धायेबलय् उबलय् नं सिथं जक हयाः सुं नं मनू यमां धकाः ख्वल धाल धाःसा जि नं ख्वयेगु याना। अझ जिं धात्थें औपचारिक रूपं ज्या यानागु धइगु ला न्हय्‌गू च्यागू क्लासंनिसें खः। न्हय्‌गू च्यागू क्लास जूबलय्, च्यागू क्लास जूबलय् 11:30 बजे जिगु क्लास सिधइ। अले छेँय् वयाः जाजि नये धुंकाः जि धोबी चौरय् छथाय् ज्या याः वनेगु। जिगु तलब न्हिं 1 तका खः उबलय्। वय्‌कः साहु, जि बू हे स्यूम्ह, जितः मचाबलय् किताब तक हे न्याना ब्यूम्ह। तर व हे साहुं नं जितः लिपा नमस्कार तक हे याना। उकिया नं छगू न्ह्यइपु बाखं दु। जि मचाबलय् वय्‌कलं छकः निकः किताब न्याना ब्यू। जि मचा हे स्यूम्ह जिमि बौया किजा धायेमाःपिं दौं तःधिपिं, व टाइमय्‌पिं। वय्‌कःयाथाय् चाहिँ बराँया ज्या याउ। उबलय् थ्व बराँयात मेसिनं ख्वला प्वली। अले व ह्याउँगु ग्वःग्वः दइच्वनी, व ह्याउँगुयात ल्हातं थथे थथे याउ। अले उलि याये धुंकाः अन मेपिं नं दु, जिगु ज्या चाहिँ छु ले धायेबलय् वइत ख्वला लिकायेगु। अले तुइ तुइ बराँ जुइ नि, ख्वला लिकाये धुंकाः हले हले दइगु। व बराँयात मेपिन्सं घ्यलय् सी अय् तइ, अले जिं वइत जि जक मखु, मेपिन्त जिं व प्याक यायेगु। अय् यायेबलय् न्हिं 1 तका दां दइगु। व 1 तका दां दइगु, महिनाय् चाहिँ 30 रुपियाँ, व खुन्हु दइ, मवं खुन्हु दइ मखु। अय् जुजुं छन्हु द व चन्द्रमान साहु, वय्‌कलं छन्हु द छु धयादिल धाःसा, ए बाज्या, थन च्वनाः चाहिँ थ्व न्हिं 1 तका कमय् यानाः मज्यू, भचा अप्वः कमय् यायेगु खः ला धाल। धाःसा अले जिं ज्यू नि, गय् यानाः कमय् यायेगु चन्द्रमान साहु धया। वय्‌कलं जि बू हे स्यूम्ह। अले लिपा, बराँ मियु का, छगू पाकेट मिल कि 100 लबः दइ धकाः धाल। द व मियु, पिने वनेगु अय् मयः। न्ह्याबलें नं पिने थःगु इज्जत धायेगु ला, गय् गय् छु धायेगु खः जिं मस्यू होला। न्ह्याःसां मि वने मयः का धाल। छन्हु वय्‌कलं द छु धयादिल, 1 घण्टा, 2 घण्टा ला छिं मिया झासँ, छितः व 1 तका स्वयाः लबः दइ धाल। का धकाः धया, द आः थें लुमंनि टिन छगः, अले व तुयुपति आल्मुनियम मखु, न्हापा तामचिन धाइ थें तुयु तलक दु, स्वां फ्वः दु। अज्याःगुपति चाहिँ ग्वल्लाःगुपति ट्रे छपा, अले ब्याग छगलय् व पाकेट बराँ तयाः निगू भेराइटी दु। सरासर द्वकादलं न्यू रोड वना। भोल पार्कय् च्वना। भोल पार्कय् लुखाय् च्वना। पिने व टिनया द्यःने व तयाः जिं बराँ तयाः, अले थः चाहिँ सुलाच्वनेगु जिं। छाय् ले धायेबलय् वं नं म्हसी, वं नं म्हसी, स्कुलय्‌पिं पासापिं नापलाइ वा अन अन झी, जि च्वनेगु जयसी देगः, झी जयसी देगः चिकः मखु, थाय् मदु, इपिं दक्वस्यां म्हसी द खनी धकाः चाहिँ मेपिन्सं खनी, गिजय् धकाः जितः चाहिँ मछाः। जि ठ्याक्क सुल्यु, मनू वयाः यो बदामको कति धाल कि 1 रुपियाँ धाये, वं धिब्बी सात काचाक्क धयाः स्वाराः हानं अन वनेगु। अय् यानाः जि 40 मिनेट च्वना। तर छु जूगु खः मस्यू, जि उबलय् ख्वया। जि मांबौ मरुलिं जिं थथे बराँ मीमाःगु ज्या यायेमाःगु धकाः जि ख्वया उबलय् 40 मिनेट, 41 मिनेटय् जि टिके मजू। तुरुन्तय् व ल्ह्वना लिना जि सरासर वना। दोकानय् वना, चन्द्रमान साहुं, ओहो, बाज्या गुलि याकनं लिहां वयागु गय्? आः, थ्व ज्या मयः ला, जिं मी मखु धयाः जिगु मिखाय् ख्वबि हे दु उबलय्। अले वय्‌कलं, बराँ छगू पाकेटय् मचू ला? चुल, गुंगू पाकेट चुल रे, का स्व गुसका दत। गुसका धिबा दये धुंकल। गुलि याकनं वयागु ला? अझ भचा च्वंसा ला चाहिँ मेगु नं दइगु नि धाल चन्द्रमान साहु। जितः थ्व बराँ मीगु थथे मयः। जि छेँय् च्वनाः गु ज्या याये व ठीक जू। उबलय् महिनाय् चाहिँ 25 रुपियाँ जक वःसां टिसर्ट छपाः 5 तका 6 तका। अय् दक्वं दंबलय् वइ लागि ज्या यानागु। व पिने म्यू वने ला द मयः, जि ला छेँय् जक ज्या याये धयाः व छकः जिं बराँ नं म्यू वनागु दु। तर जि साहित्य च्वयेगु 37 सालंनिसें च्वच्वं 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 लिपा गुगु चिज हाकनं वय्‌कः जिगु बौ हे धाये ल्वः। लिपा जि साहित्यय् गन नं जि दबुलिइ वन, न्ह्यागु लिलं वल कि जिगु नां काल कि लापा थइ, मनू दक्वस्यां यय्‌की। वय्‌कलं लिपा साहित्यकार जुयादिल। वय्‌कलं बाखलदेव धाःगु सफू छगू नं च्वयादिल। उकी चित्तधर सिरपाः नं लात, तर वय्‌कलं लिपा न्ह्याबलें जितः नमस्ते। वय्‌कः हे जि काय् अय् दक्व धाये ल्वः, तर जिगु योगदान धाये वइत जिं नेपाल भाषाय् व च्वयेगु अय् दक्व यानागु। दबुलिइ वनेबलय् जिगु गुगु वा छगू कथं स्थापित जुइ धुंकल जिगु कलम पत्र पत्रिकाय् दक्व एकदम यय्‌की। अय् जूबलय् जि स्वयाः छन्त जिं मानय् यायेमाः धकाः द न्ह्याबलें वय्‌कलं नमस्कार यानादी। वय्कलं मदये धुंकल। थ्वयात नं जिं गय् यानाः कया धाःसा, गुम्ह मनूयाथाय् जिं ज्या यानागु दु, वा बौया पासापिं थेंपिं, वय्कलं हे नमस्कार याःबलय् नुगः हे स्वकु थाहां वः धाइ नि। व कालान्तरय् लिपा वय्कलं कयौं च्यादँ झिदँ मयाक हे वय्कलं नं नमस्कार याः। व धयागु अर्थ छु धाःसा जिं मेपिन्त, जितः अय् साहुं नं नमस्कार यात धाये नं मखु जिं। झीसं मेहनत परिश्रम यायां वन धाःसा थःगु लक्ष्य झी थ्यनेत चाहिँ छुं हे थाकुइ मखु खनी। वा छुं नं चिजय् लगनशीलताका साथ झी न्ह्याः वन धाःसा, मेहनत यानाः वन धाल धाःसा दक्वस्यां मानय् याइ जक जिं धाये नं खः। वय्कःप्रति ला जिगु नं आः तक नं उलि हे श्रद्धा दु। अले जिगु लाइफय् जिं संघर्ष यायां वना, अझ गबलें गबलें छु तक यानागु दु धकाः धाल धाःसा, जि एसएलसी पास जुइ धुंकाः मालेखाय् जागिर नये धुंकाः नं, जिगु पकेट खर्च 192 रुपियाँ दये धुंकाः नं, व पकेट खर्चय् सुथय् क्याम्पस वनेबलय् च्या त्वने माल। आः वयाः झीत व नये वला, थ्व नये वला धाःसां मयः, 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 मयः धाइ। काजु पिस्ता जक नये वला धाःसां मयः धाइ, ई नं वल। व टाइमय् ला न्ह्यागुं नये यः। तर क्याम्पसय् वंसा अन च्या त्वनेबलय् वं छर्का काइगु। अले मेगु व समोसा, चप, थ्व व न्ह्यागु नं नये मास्ति वइच्वनीगु। वःसा नं पुरा थःगु गुबलें नं मनये, छाय्धाःसा अन बजेट मिले याये माःगु दु। 192 रुपियाँ सुथय् क्याम्पसया खर्च, क्याम्पसय् पुलेगु खर्च, अले थःगु बांलाकेत लंलिं, अय् दक्व न्यायेगु निसें हानं क्याम्पसय् चाहिँ झी अफिसय् वंबलय् न्हिनय् खाजा नं नये माःनि। तर जिं ग्वाः छगू चाहिँ नया नं। व 37 सालय् नयागु ग्वाःयात मत्वःता। अले व मालेखाय् च्वनाबलय् नं जिं व ग्वाः नयेगु याना। अले वबलय् जिं छु याये धायेबलय् अझ धिबा मगात। जितः खर्च यायेत मगात। व क्वथाय् छगू न्ह्यागु नं पोस्टर तये मास्ति वः। जितः रेखा धइम्ह हिरोइन साप हे यः। वबलय् छपा रेखाया पोस्टर, व पोस्टकार्ड धाइ। व पोस्टकार्ड न्यायेबलय् छम्हनिसें गबलें गबलें छर्का नं तुइ यः। व दक्वं हयाः चाहिँ लाइनं तयातयागु। अले वबलय् ध्यबा मखुत, एक्स्ट्रा गय् यानाः कमाय् यायेबलय् धयागु जूबलय् छकः जिं चाहिँ छु याये, वबलय् चायागु झंगः चात दइ नि झी, खरायो, सुगा, मैना, अय्‌पति चिकंमुलि छथाय् होलसेल हयागु। जिं निम्ह न्या नयाः जिगु क्वथाय् झ्यालय् यक्व तयागु। चुकय् च्वंपिं दक्वस्यां हे बांला बांला, गय् बांला भाइ, गय् बांला, गुलि काः धाल। च्वाक्क जिगु म्हुतुं धाये धकाः वःगु मखु। जिं व न्यानाबलय् चाहिँ 7 रुपियाँ काःगु। जिं च्वाक्क जिं हे मचाय्क व धाये धकाः धयागु मखु, गुर्का काः धाये लात। धाये लाये साथय् जिमिगु चुकय् च्वंम्ह छम्ह झी दाइ जक धाये ल्वःपिं का, व टाइमय् तबा हे धाये ल्वः का। वं चाहिँ, ए, जिगु सोकेसय् तये धुन, जिं छन्त गुर्का बी। तुरुन्तै 2 तोला लबः दु। वइत बिया जि मखु दुने। अले अनं लिपा छु सल धाःसा, ए, व न्यागू स्वयाः चाहिँ भतिचा अप्वः धायेमाः खनी का। अले मेगु छगू निगू छगू निगू आइटमत नं अथे हे जिं न्या नयाः न्ह्यःने तये, ताकि लिपा चाहिँ न्यायेमा न्यायेमा धयागु छु, मेपिं सुनां हे मखु, चुकय् च्वंपिन्सं जक। अय्‌जूगुलिं चुकय् नं लाइन तयाः छन्हु ब्वइ तया। अथे सायद व टाइमय् 20 रुपियाँ दिया सामान दत जिके। व 20 रुपियाँ दिया सामान ला 1 घण्टा मयाक चुकय् च्वंपिन्सं दक्वं हे न्यानागु, जिगु ला छकलं 40 रुपियाँ जू। अय्‌नं नं यानागु दु। अनं उलि जुइ धुंकाः अनं लिपा जिं चाहिँ लेख च्वये वना। गोरखापत्रय् दकलय् न्हापां जिं लेख च्वयागु खः, आत्मचिन्तन, धार्मिक लेख च्वयागु। व धार्मिक लेख च्वये धुंकाः अले जिं चाहिँ आः मखु हा, जिगु हास्य व्यंग्यया हे वइत च्वयेमाः धकाः च्वया। व धार्मिक लेख च्वइबलय् 60 रुपियाँ पारिश्रमिक वःगु जितः। भचा भचा मखु, 60 रुपियाँ। जि मखु का, फुइ धकाः धयागु ला यक्व खः वबलय्। अनं लिपा 2041 सालय् वैशाखय् जिगु ब्याहा जुल। जि 2019 सालय् बूम्ह खः। श्रावण महिना 20 गते, अथे धकाः 420 मखु हानं। श्रावण महिना 20 गते बिहिबार खुन्हु जि बूगु खः। 2019 साल श्रावण 20 गते बूम्ह जि बिहिबार खुन्हु। अले वया 2041 साल, अथे धयागु 21 वर्ष पुना, 21 वर्ष पुना 22 रनिङ जुइ। सायद रनिङ हे मजूनि। 21 वर्ष पुरा हे मजूनि। जिगु जर्मनी साउन खः। 2041 सालय् जिगु ब्याहा जुल। ब्याहा जूबलय् वबलय् नं विभिन्न कारणवश धाये, एकदम चिधंक ब्याहा यानागु धाये, एकदम कामचलाउ कथं ब्याहा यानागु धाये, मतलब यक्व मनू भ्वय् सः धाः, थ्व याना व याना अय् मखु, जिगु चिधंक यानाः ब्याहा सिधय्काः अले अनं जिमि ककापिन्सं जितः हुर्के बढे यानाब्यूगु जुल। हुर्के बढे यानाबी धुंकाः नं आः ब्याहा तक यानाबी सेली, बाबु छ छंगु छेँय् च्वँ, छंगु छेँय् च्वन धाल धाःसा छन्त जी धाःबलय् जि ला सिमा कुतुंम्ह थें च्वं। वैशाखय् ब्याहा यानागु, व झी किजापुजा सिधय्‌सा, लक्ष्मीपुजा सिधय्‌सा बाउ छाय् च्वं धाःबलय् जि ख्वया वःबलय्, तर जि माइलाबा जिगु आदर्श खः। वय्‌कलं जितः यक्व शिक्षा बियादी। जिगु अन यर्खाय् छेँ धइगु जिगु मांया मां, मांया मांयागु छेँ। जि मांया जक छम्ह सन्तान जिगु बज्यैया, अले जिगु तता छम्ह बिया जुइ धुंकल। वय्‌कः 38 सालय् मदये धुंकल, जिगु तता नं। अले जि 41 सालय् व सुन्ति सिधय्‌काः द छंगु छेँय् च्वं धाःबलय् अन छेँ 155 वर्ष पुलांगु छेँ। 155 वर्ष पुलांगु छेँ, थन 5.5 फिट, 6 फिट भुलि पिहां वः। अन छेँ धाःसा जिं जिमि माइलाबौपिन्त मचांनिसें छगू छु धयातयागु दु धाःसा, आः तक नं व हे सत्य। जितः माइलाबापिन्सं हुँ धाःखुन्हु जि छन्हु हे च्वने मखु, जिं वने धकाः जिन्दगी गबलें धाये नं मखु। जितः छुं चिज हिँ धकाः जिं फ्वने नं मखु, बिल धाल धाःसा छुं चिज मयः नं धाये मखु। मचांनिसें जिं व धायेगु खनी, चाहे व मचाबुद्धिं धाःगु जुइमा, छुं नं कारणं जुइमा। अय्‌जूगुलिं लास्टय् 41 साल खुन्हु यःमरि पुन्हि खुन्हु साइतय् वनेगु धइगु जुल। छेँ स्वः वनाः 5.5 फिट, 6 फिट भुलि खा, झ्याः खापा मदु, अबलय् बालं तयेबलय् महिनाय् 10 तका, 20 तका अय् कथं दइगु। छेँ न्याता जाः वया खः। आः छिरि छिरि हे जुल, तलय् कःसिल, बिचय् निकू कोठा जक दइगु खनी। उकिं नं मनूतय्‌सं बालं च्वं झन बाः मफुसें झ्याः खापाय् लिकानाः यंकेगु। जिं हे स्वः वना, मिटर मदु, आः छु यायेगु ले? माइलाबौपिन्त गय् यानाः दुःख बीगु ले जिं? आः नं अन दय्‌के गय् यानाः धायेगु ले? वय्‌कःया नं थःगु परिवार, मचाखचा अय् दक्वं दु। तयाः अले अनं लिपा वइत चाहिँ गय् यानाः दय्‌केगु? आः ल्यूने मदु थाय् ल्यूने तयेमाल। खापा तये थाय् चाहिँ न्हाय्‌कं अय् प्याक यानाः पति अय् सिन याना हयाः छम्ह ज्यामि दकःमि, जिं मचांनिसें म्हस्यूम्ह, वय्‌कः छम्ह दकःमियात पुलां दाइ जिथाय् नं ल्यूने तयाबी माल धयाः धया। अले जि थः हे ज्यामि जुया वःबलय् व ल्यूने छु धाइबलय् अप्पाले न्ह्यावय् नं त्यः बचय् याये माःगु दु। सायद वय्‌कःया ज्या ला 50 रुपियाँ हे च्वं वःबलय् व 50 रुपियाँ खाके थाकु। अय्‌जूगुलिं व छेँ दक्वं जिं तयार याना, च्वय् पुलुपालु नं ताना, जिं चाहिँ छम्ह पासायाके व टाइमय् ध्यबा त्याये कया। जितः छगू बांलाःगु पक्ष छु दु धाःसा, त्याइबीम्ह छम्ह चाहिँ गनं पिहां वइ, गनं पिहां वइ मस्यू। द च्यासः धायेमाल, आ, ओहो, व च्यासः धइगु ला भीषण तःधं। च्यासः काल, जिके मेगु मन्त धया, वइ बौइत धया कयाबी जिमि पासां। अय्‌जूगुलिं चाहिँ हाकनं बिजुली मदु, बिजुली नं तया, व दक्व ज्या यायां वनाबलय् चाहिँ आः छेँ तयार जुल। तयार जुल, थःत काम चलाउ चाकचाइ रंग पायेगु खः, व रंग थःम्हं हे पायेगु। अले व टाइमय् 41 साल जूबलय् जि वाणिज्य बैंकय् थ्यने धुंकल। वाणिज्य बैंकय् हाजिरी यायेगु। हाकिमयात वनाः हाकिम साहेब, मेरो घरमा यसो छर्नु, मलाई चाहिँ सर्नु भन्नुभयो माइलाबाले, मेरो यहाँ घर मर्मत गर्नु पर्‍यो, त्यही भएर मलाई बिदा चाहियो। कति दिन चाहियो? 10-15 दिन। 10-15 दिन बिदा हुन्छ? हुँदैन। के गर्नु त? अले जि अफिसय् नं हाकिमतय् दक्वसिया यः। गन गन अफिसय् जिं जायेगु नइले, जि छकू कोठाय् गन च्वन कि दक्वसियां माग याइगु मेमेगु कोठाय् बिसं। चाहे व भूमि सुधार जुइमा, चाहे महालेखा जुइमा, चाहे वाणिज्य बैंक जुइमा। उकिया निगू कारण दु। छगू गबलें बिस्युंनीम्ह मखुत जि, ज्याय् ठगी याइम्ह मखुत, अले जिगु थःम्हं धायेबलय् जिगु आखः छापा। हाकिमत दक्वसिया साप हे यः, अले उकिया जिके चाहिँ ख्याः यायेगु बानी दु, मचांनिसें। अले व प्रमोद राज रिजाल, वय्‌कःया नां हे काये जिं, वय्‌कः आः थौंकन्हय् नेपालय् मदु, विदेशय्। वय्‌कलं जितः चाहिँ छु जुल मिश्र, नेवाः खँ ल्हाइ वय्‌कः, जि नाप चाहिँ ख्याः याना, मेपिन्सं थुइ मखु। जि अन सर, अन छेँय् च्वंवनेमाःगु, स्वरे धलिं नं मदु, अन ल्यूने नं मदु। आः बिदा काये नं मछिं धाल। अय्‌सा छन्त जिं ज्या बी। छ थन थ्यंक वये माय्‌क रत्नपार्क शाखा, वाणिज्य बैंक रत्नपार्क शाखाय् अन ज्या या। अले अन छु ज्या यायेमाः यानाः छंगु छेँय् हुँ। छुं भतिचा मेथाय् ज्या वनेबलय् न्हिच्छि च्वने मालीगु मखुनि सा। 1-1.5 घण्टा मेथाय् वन। इमि ज्या यानाच्वंगु दइ, अले लिपा थ्व जिगु ज्या जुल ला धाल, मजूनि। भचा धुंकाः जुइ वा कन्हय् जुइ धाइ, ल म भ्वल्याउँछु धयाः वये दइ, व भतिचा फाइदा दइ। अन जि छेँय् वनाः जि थः हे ज्यामि जुइ। रंग पाय् नं जिं हे पाना, मजि मगाः ध्यबा बीमाःगु। अले वबलय् धलिं निगः मगात। व धलिं निगः थाय्‌मरि च्वंम्ह दशरा साहु धाइम्ह वय्‌कःया छेँ प्यू। अन वनाः धलिं कायेत वना, गुलि धयां 100 रुपियाँ। ओ, 100 रुपियाँ। भचा भचा ध्यबा मखु, 100 धाल। दल छु याये छु याये जुल, लिपा स्वःबलय् ला स्वंगः प्यंगः मजिल खनी। अले जिं दशराम दाइ, दशराम दाइ, धलिं माःगु, छिं बियादीसा ज्यू, ज्यू ल्याहां वल ल्या। गुलि ले? 100 रुपियाँ धाल। ग्वःगः माःगु बाज्या? प्यंगः माःगु। प्यंगः छाय्, 10गः माःसां यंकी धाल। व ला यंके हे ध्यबा चाहिँ। हँ? बाज्यां यःबलय् ब्यु का ध्यबा। खुला लिपा ब्यूसां छुं धाये मखु धाःबलय् उहु, व तःधंगु हे सहयोग जुल व नं। व धलिं नं यंकाः छेँय् दक्वं सेट याना, अले वबलय् छगू मान्यता दु। आः थौंकन्हय् थें मिस्त नाप ब्याहा यायेगु जुल कि खँ ल्हायेगु, वा आइसक्रिम नं वनेगु, रेस्टुरेन्ट वनेगु, फेसबुकय् च्याट यायेगु मदु, एरेन्ज म्यारिज। अले व एरेन्ज म्यारिजया कारणं नवाये खँ ल्हाये मछाः, जहानया छुं क्वसः दुसा व नं छ्यले मज्यू धइगु मान्यता। जिं व छेँय् बांलाक जिगु कथं ताक्चाया वँचु रंग भचा तयाः पाना न्ह्याःसां शानदार जुल, च्वय् पुलपाल ताना सामान दक्व सरय् यानाः अन तयाः, अले आः भाःता मुन्ता छ्वये वल। भाःताकुथाय् जाजि थुइ अय् ला माः, माइलुवापिन्सं अय् हुर्के बढे यानाबी धुंकल। वय्कःपिन्त हानं गय् यानाः हिं धायेगु। अले जहानया पति क्वसः छ्यली कन्हय् कलाः नं हेपय् याये। वबलय् माहौल, वबलय्‌पिं मनूत खँ ल्हाइगु, अय् दक्व न्यनातयागु दु जिं। अले अय्जूबलय् जिं न्यायेमाः धकाः व दक्व छम्ह पासायाके हाकनं ध्यबा तया कया। भचा भचा दइ पुल्यु, भचा भचा दइ पुल्यु, माल कि बीम्ह छम्ह चाहिँ तुकुरक गन वइगु खः मस्यू, व हे छम्ह जक हानं। अय् यानाः जिं सिल्भरया कसोरी छगः, चियादानी छगः, अले जिं न्ह्यागु स्वंगू स्वंगू न्यायेगु बानी, नेवाः भाषां देमा धाइ थें जिमिसं थाली धाइ, जा नयेगु भू। व स्वपाः, प्लेट स्वपाः, चियादानी छगू, अय् दक्व न्याना जिं। स्वंगू स्वंगू न्याना। व कसोरी जिं आः उखुन्हु सफा यानाबलय्, मेमे जिमिथाय् छेँय् उखुन्हु अथे यानाबलय्, मेगु दक्व चिज जिं यक्व वांछ्वया, थ्व छगू ला जिगु पहिचान धकाः व आल्मुनियमया कसोरी आः नं तयातयागु दनि। जिथाय् छेँय् दनि, जिं मेहनत याना, दक्व हे मेहनत याना खः, तर नं व आल्मुनियमया कसोरी आः नं तया। व दिं व थ्व दिं आकाश व जमिन पाःसां द व कसोरीप्रति माया वं। अन 41 सालय् छेँय् च्वनाः व लच्छि तक मेहनत याना, माइलुवापिन्थाय् तुति भागि यानाः खुसि जुयाः जि जिगु छेँय् च्वंवना। आः च्वंवनाबलय् जिगु छगू गय् बानी दु धाःसा जाकि, बजि, चिनि, च्यापत्ति लच्छि तक गाक्क न्यायेगु। अले तरकारी जक न्हिं न्हिं न्यायेगु। अले व लच्छि मेहनतया कारणं जितः धपेति धाइ आःया भाषां, जि बिरामी जुल। बिरामी जुयाः न्हय्न्हु च्यान्हु ला अफिस मवने धुन। अय्जूबलय् जिके ध्यबा मन्त। आः मेगु तलब वयेत न्यान्हु खुन्हु मेगु बाकी दनि। अले छु यायेगु धकाः नं जिमि माइलुवा, जिमि दाजु द छेँय् नापलाः बिज्यात। अले बा, ए, छु दु धाल, अँ, मफु धया, आः थें टेलिफोन टेलिफोन मदु। अले मफुत धया। जिमि जहान तले च्या दाय्‌क वंतले जि सुरुत थाहां वना। तले वनाः चाहिँ जिमि जहानयात कुने माइलुवायात 50 रुपियाँ त्याये धाये ला। ध्यबा हिं धाये ला, जिं 50 रुपियाँ धाये। जिमि जहानं टाइम टाइम ले, ए, छ बिरामी स्वःपिन्त धाये मज्यू ला। जिमि माइलुवापिं च्याची तुन गःबेन वय्‌कःपिं बिज्यात। लिपा जिं जिमि जहानं हानं जिमि बाःयाथाय् वनाः न्यय्‌क यानाः कयाः ला धाल। अले जिं मां, का वने मां। आ, छु यायेगु ले सा, तले मसिकं फुत, मसिकं फु, उबलय् मसिकं दक्व ज्या। अले आ, मसिकं धइगु 1 लिटर न्याःसा 1 रुपियाँ 75 पैसा, छन्हु जक तुइ। आ, छु यायेगु आ? अफिस वनेगु ला पिने न्यान्हु फइ मखुनि थें च्वं। अले जि मचांनिसें धिबा छगः धिबा निगः कुर्केगु बानी दु। अले एक कन्तुचा, सिँयागु कन्तुचा चाय्‌का, अन सिजःया लिजःया दक्व धिबा 5.5 रुपियाँ अन मुंका। 5.5 रुपियां जिं हिटरया क्वाइल न्याना। छाय् धायेबलय् हिटर वबलय् मदुनि धइगु दये मदु, न्ह्याक्व हिटर च्याकूसां ज्यू। अले व क्वाइल न्याना, व क्वाइल न्याये धुंकाः हिटरय् तया, अले थःगु दैनिक ज्याभः जुल, लिपा जि बिरामी दनेगु, अफिस वना, अन तलब वल। अय्‌नं व छगू समस्या नं वन। अले जि यःथाय् च्वंवनाबलय् उलि काचाक्क मस्यू। जिं बाखं कनेगु अय् मचांनिसें दक्व याना वयाच्वनागु। गुचा म्हितु म्हितु गर्भप्राण कं वनेगु। गुगुं नं चिज मनुखं धयां जुइ मखु खनी। जि नं न्हापा क्रान्तिकारी कविता च्वयेगु कवि जुइगु। जिं वा बाखं बिखं कनाः वनेगु मखु धइ मजि। जि माइलबाः नं पुज्याक बिज्याइ धाये पासा वनेगु, ध्यबा लायेगु जक ध्यान जुइ, व बाखं न्हाय्‌पनय् दुहां वनीगु नं मखु। अनं वयाः चाहिँ व छु धाइ, पुजाय् ध्यान वनीगु नं मखु। नाप चाहिँ वनागु खः ला खः, व धिबा छगः धिबा मुने खनी धइथें। अले गर्भप्राण कनेगु गय् यानाः जुल धायेबलय् छकः जिमि माइलबाःया अफिस याना बिज्याइ, वय्‌कः सेक्सन अफिसर खः लिपा, तर वबलय् जि मचाबलय् सुब्बा खः। गर्भप्राण छथाय् कं धाये लिपा ला अफिसया ज्या। अले व छेँथुवातय्‌सं गर्भप्राण धइगु झी मनू सीबलय् कनेगु बाखं याइ अप्वः यानाः। अले व तुतय् मयात थौं, जि कन्हय् छन्हु जि वये लाइ मखु। आः अन वं मचां भाय् जक यानाबी का धाल। कन्हय् खुन्हु जि भाय् यायेत वना। वनाबलय् बाज्या छकूचा बाखं कना बियादिसँ धाल। जिं छकूचा बाखं कना ब्यू। अले छु धाल, माला, बाज्यात हयां बुराम्ह बाज्यात थाकुक माल। छपिं कने सः खनी, छपिसं कना बिज्याहुँ धाल। छेँ वयाः माइला बाइला थथे धाल, ल्याहां झन जुइ जुल नि, जितः अपुल नि, हुँ छ धाल। अय्‌यानाः गरुड पुराण कन्हय् यानाः गरुड पुराण म्हितेबलय् ह्वाखरा म्हिता च्वनी। गबलें गबलें बुतुकी ला गरुड पुराण कःवनीगु नं तिला जुइगु छु। त्याःसां नं वने मास्ति मवइगु खनी। बुतुकी नं झन बू त्वःले ला वने मास्ति मवइगु। व बाखं कंकीपिं मनू अन सःतः वयाः गुच्चा म्हिता च्वना वयाः, बाज्या, छपिं गरुड पुराण कने माःगु ला धाइगु। आः लुमनीबलय् मछासे नं च्वं। अय् जुजुं जुजुं व गरुड पुराण कनेगु नं अय् जूगु खः। अले छकः चाहिँ धलं दनिगु। 2033 सालपाखेगु खँ दु। जि चिधंक गुलि वर्ष, 33 साल, 19 सालं 33 साल जुजुं जुजुं धायेबलय् 12 वर्ष टाइम। छथाय् छम्हेसिया सत्यनारायणया पुजा त्यंगु खनी। झी कार्तिकया दकलय् तःधंगु एकादशी, झीसं भिं एकादशी धाइ। व भिं एकादशी खुन्हु चान्हय्‌या 11 बजे जुइ धुंकल। जिमि माइलाबा चिकंमुली बाखं कना बिज्याःगु। जि न्हिच्छि नारायणीथाय् पाः च्वनाः बहनी सिन्हः तिकाः छेँय् वनागु। छेँय् वनाः नयेनये धुंकाः याक्क द्यने जक त्यंबलय् कुने ध्वखा खापा ट्वाक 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 याः वल। सु धकाः कुने स्वइ वा हुँ धाल। जि कुने वनाः ब्वाँय् वनाः स्वः वना। स्वः वनाबलय् चाहिँ जिमिथाय् हे त्वालय् इलय् ब्यलय् खनेमा पति लगमय् च्वंपिं छगू महर्जन परिवार। इपिं लानाच्वन। अले इमिसं चाहिँ थन बाज्यात बाखं कनेत धाःबलय् जिमि बाज्या सःता तयागु, थपाय्‌धि तक हे वइ मब्यू, आः थथे वये धाःम्ह धाल। दैव संजोगं जिमि माइलाबाया चिकंमुली बाखं कना वयाः एकदम व थकाइ, न्हिच्छि अफिस दक्व यानाः प्वाः एकदम स्यानाः चाहिँ छटपटे जू। व छु धाइ व हट ब्याग। व ब्याग थन तयाः च्वना बिज्याःगु। जिमि माइलाबां नं बाज्या ला तसकं हे मफु। बाज्या तसकं मफु। छु याये, नत ला फुसा यानाब्यु थ्यंगु आपत धाःसा इमिसं व मचाम्ह बाज्यां मसः ला धाल। जिमि माइलाबां नं वं मसः, वं सःसा ला छु याये बी नि। गय् गय् सः हे याये व का धाल वय्‌कःपिन्सं। अले जिमि माइलाबां नं, बौ, छ वनाः याका बी ला, छं सः ला मसः धाल। छु जू खः भगवान जानुन, थौं वयाः जि पण्डित जुइमाःगु खनी। व टाइमय् जिं ज्यू धकाः वना जि। वनाः द्यः पुज्याःथाय् पुज्याकागु, जिं पुज्याकागु छुं हे मिले मजू। न्हापा लिपा, लिपा न्हापा, लिपा लिपा। उलि जुइ धुंकाः नं अझ का बाखं कं धाःबलय् जक फाँसी बीत्यंम्ह थें च्वं जि। छाय् धायेबलय् जिं नेवाः भाय् खँ जक ल्हाये सः, नेवाः भाय् नं बाखं कने मसः। अले नेवाः उबलय्‌पिं पुलांपिं महर्जनत थुपिं धाक्व बुराबुरीत मनू नं अपसं च्वंपिं 120 जना आः तक लुमंनि दः। व छेँपिं मनूत दक्वं अन भ्वय्‌बी सःतःपिं ला 300 नं मयाः। आः इपिं दक्व खँय् भाय् मदुपिं, अले छु धाल धाःसा बाज्या, बाज्यां चाहिँ सःसः थाय् चाहिँ नेवाः भाय्, गन, सःसः थाय् नेवाः भाय्, मसः मसः थाय् चाहिँ खँय् भाय् याना बिज्याहुँ। बाखं ला न्यनेमाः धाल। आः गु तालं जिं बाखं कन, भगवान जानुन जिं बाखं कना। छगू खुसिया खँ छु ले धायेबलय् नमस्ते त द्यः दुबी धाइगु खः ला। अन च्वंपिं बुराबारात दक्वस्यां छु धाल, थुलि बांलाक द्यः पुज्याः व थुलि बांलाक बाखं कंगु ला आः तक खये मखंनि। गप्पाय्‌चा जक बांलाक चाहिँ बाखं कं धकाः धाल। अले छम्हस्यां उबलय् छु धाल, बाज्या, पुन्हि खुन्हु जिथाय् द्यः पुज्याये हुनि, कन्हय् सुथय् लिस्ट काः वया धाल। जि चान्हय् 4 बजे छेँ वना, जिमि माइलामांया म्हय् ज्यू मदु। आः गय् मसय्‌क मिलय् मज्यू याकल धइथें 4 बजे छेँ वना, बांलाक ला पुज्याका ला छं, सये मसःम्ह पति। पुज्याका, जिं पुज्याःगु गय् शानदार हं, अय्‌जुयाः ला पुन्हि खुन्हु ला सःते धुंकल धकाः धाल। छन्त सः दु ला? खः, दः हे सः दु, पुन्हि खुन्हु आः कन्हय् लिस्ट काः वइतिनि धया। कन्हय् खुन्हु सामान तःवल, वःबलय् जिगु भारी तारिफ जुल, जिमि माइलामांया गजब चाल। वयां लिपा आः जिमि माइलामांयात नं अःपुल। जिं छथाय् निथाय् तःमां जिं पुज्याः याना। अले न्ह्याम्हस्यां नं जिगु तारिफ याइगु। जिमि माइलामांपिं अचम्म ताइगु, स्यना काःगु छुं हे मखु। तर वयागु एकदम बांलाः बांलाः धाइगु धकाः लिपा गय्‌त छकः निकः ला गन जिं बाखं कनेगु खः, जिमि माइलामां हे जिं मसीक वयाः बाखं न्यनी। मतलब थ्व गुलि गय् खः धकाः। थ्व धायेधुन खँ चाहिँ छु ले धाल धाःसा, झी सुं नं मनुखं जि थ्व बने जुइ वा जि थ्व बने जुइ मखु धयां जुइ मखु खनी। थ्व भगवानं झीत जन्मे जूबलय् थन कपालय् च्वइब्यूगु दइच्वनी। मनुखं चाहे जू छगू, जूगुलिं छगू खनी। थौं वयाः जितः खुसि नं ताः। उकिं नं जिं अनं लिपा बाखं ककं वनाः अझ न्ह्यइपु छगू खँ ला 2043 सालय् प्यला प्यला बाखं कनेगु धइगु चलन दु उबलय् 2043 सालय् थाय्‌मदुइ चतुर्मासीया प्यला बाखं कनेगु। अले अय्‌जूबलय् जितः बाज्या छपिसं कनेगु धकाः छम्ह निम्हस्यां धाल। का ज्यू धयाः जि बाखं कने खुन्हु वना। अन छखा छेँ थयं दु कि अन छेँय् च्वंपिं मिस्त धाक्व हार्मोनियम तबला थानाः रामायण महाभारत अयं दक्व हे कन्त। अयं कन्त पति। अले अन राधा दिदी धइम्ह छम्ह दु। वय्कः नां नं राधा, ख्वाः नं राधा। भजन कीर्तन हे झीगु हिसाबं सायद मां हे धाये ल्वः। अय्नं मां धाल कि वय्कः बुरी जुइ, माला तता जक धाये का। तता हे धाये ल्वःम्ह अय्म्ह पति। वय्कलं द्यःलि अन दक्व बां बिल का, जि अन 15 मिनेट न्हापा वना च्वनाच्वना। लास्टय् व अन आयोजकयात वय्कलं, "ए, हेर का दाइ, 8 मिनेट जुयाः 10 मिनेट जुइ धुंकल, बाज्या ग्व, बाज्या बिमज्याः ला?" "बाज्या ला न्हाचः हे बिज्याये धुंकल नि। 7:45 हे बिज्याये धुंकल बाज्या ला।" "ग्व बाज्या ला?" "उ अन का बाज्या ला।" "यमय् थथे जू। यमय् अन ला बाज्या" धकाः धाल। कारण एकदम गंसिम्ह पति, अले मांबौनं बुइकूबलय् नं भचा स्ट्यान्डर्ड साइज दु नि जि। हाइ नं मखु, लो नं मखु, कापः भतिचा ठ्याक्क दयेमा धकाः व छगू चिज जिं मांबौयात नं धन्यवाद बी। बुद्धि पुरैन ब्यूगु दु। उ झी व प्रदीप भाइयात पाइन्ट माःसा 1.10, 1.15 माः, झीत ला 1.5 हे का। वयात विश्वास हे मयात। व हे मनुखं लिपा जितः कं। अले जिं पहिलो दिं अन बाखं छगः कनाबलय् आः थें मखु। बाखं कनाबलय् 500, 700 हे मनू दइ। न्हापा न्हापा बाखंलय् आस्ता टेलिभिजन बांलाक मदु। अले अन जिं बाखं कना, वय्कलं जितः लिपा न्हिं न्हिं अले नयेगु, वय्कःयाथाय् याःगु। काय् थें यानाः कर यानाः नकीगु दु। वय्कलं हे धाःगु, "ल ल, विश्वास हे मवः बाज्यां बाखं कनीगु" धकाः। तर भगवानं हे दुब्यूगु खनी बाज्यात। बुरा बुरातय्सं याइगु ज्या यानागु नि जिं। ओहो, विश्वास हे मवः, उलि बांलाक कनी धइगु ला म्हगसय् बिचाः मयाना। वय्कःया छेँय् तक हे लिपा जिं स्वकः बाखं कना। वय्कःया छेँय्। अन साधु सन्तत वइ प्रवचन याइ। छकः जिगु बाखं प्रवचन न्यनेत स्वल। न्यनेसाथ साधु सन्ततय्सं छु धाल, "उहाँ मिश्रजीको अगाडि हामीले कथा भन्ने काम लाग्दैन। हामी भन्दैनौँ अब। बरु उहाँको कथा सुन्छौँ" धकाः धाइबलय् इपिं हे न्ह्यः वइच्वन। साधु सन्तया भेषय् वइपिं हे। थ्व धइगु छु ले धाःसा, व नं छगू कथं भगवानया, थौंकन्हय् मनूतय्सं द्यःयात विश्वास याइ मखु, तर गड is God. भगवान दु दु। झी हे आः जिं थुलि नवानाच्वनागु, खँ ल्हानाच्वनागु दु। जिके भगवान मदुसा गय् यानाः नवाये? झी सुं नं मनू सित धाइ, सित धाइबलय् वइके छुं न छुं चिज कमी जुल धइगु झीसं स्यू। तर छु कमी जुल धाये फइ मखु नि। व आत्मा खः, वा प्राण खः, यय् धाये, मेगु भाषां धायेगु खःसा भगवान खः। व भगवान झी म्ह छम्ह हे दु नि सा, मखु ला, न्ह्याथाय् कुति न्याःसां स्याः। तर अय् चिजय् भगवान धइम्ह भगवान दु। जिं थाय्‌मदुइ बाखं कनाबलय् थाय्‌मदुइ जक हे स्वकः बाखं कना, अय् प्यला प्यला जिन्दगी लछि लछि थें यक्व बाखं नं कना। धइगु अर्थ छु धाःसा, जि थ्व बने जुइ, जिं व थ्व याये, जिं अथे याये, अथे याये धयाः जुइगु चिज चाहिँ मखु नि। थन च्वयागु छु दु, व कथं हे जुइगु खनी। उलि जुजुं जुजुं संघर्ष यायां वना। अले नेपाल भाषाय् च्वयेबलय् जिं थुलि च्वया कि हरेक पत्र पत्रिकाय् जिगु हे जक नां दइ। थुके पत्रिकापाखें नं नां दत। विभिन्न, जि दबुलिइ वल कि जिगु नां न्हीकीम्ह धाइ, चाहे व झी कवि नाति बज्रया प्रतिभा साहित्य गोष्ठी छाय् जुइमा, विराट साहित्य सम्मेलन छाय् जुइमा, नेपाल भाषा साहित्य तःमुँज्या छाय् जुइमा, अथे थन क्याम्पस क्याम्पसय् गनं जुइ साहित्य छाय् जुइमा, व दक्वलि न्हिलेगुलिइ जिगु एकछत्र राज धाःसां ज्यू। जि वबलय् व नं जिं मचाय्क हे जुइ। दबुलिइ वन, मेपिं दक्वस्यां हनेबहःम्ह सभाया नायः जु, अले मञ्चय् आसीनपिं धाइ। जिं वबलय् जिं मचाय्क हे हनेबहःपिं सभाया नायः, सभाया नायः जक छाय्, हनेबहःपिं थःथःगु छेँपिं नायः, अंगलय् ताये मज्यू नकिं, अय् शब्दत पिहां वइ, वा व हे कमेडी जुयावनीगु। अले जिं च्वयेबलय् दक्वं कमेडी, थुके साहित्य नं ठीक जुल। अनं वयाः चाहिँ थुके बाखं बिखं ज्यू व ज्या ला जुइ हे जुल। आः उलि नं छेँयात खर्च आम्दानी व मगाः, छेँ छगू गय् यानाः दय्केगु सा, व टेन्सन, व दुःख ला दनि। अले जिं उबलय् छु याये धाःसा हरेक अफिसय् वनाः हुलाक टिकट, खामय् छ्यले धुंकूबलय् हुलाक टिकट न्यानागु। व हुलाक टिकटयात लखय् फ्वयाः लिकायेगु, अले सय सय वटाया रबर ब्यान्ड तयेगु। उबलय् प्यंगलं न्यायेगु, न्यागलं मीगु। थःम्हस्यां गुगुं गुगुं चाहिँ न्यानाबलय् छगू निगू चाहिँ च्यागः गुंगः लबः वइगु नं दइ। छपाः निपाः अय् नं वइ। अब यक्व मुंकेगु, व मुंकु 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 सय सयया बन्डल यायेगु, वय् वय् चिज सय सयया बन्डल यायेगु, प्यतका थःगु तुसा न्यातका तुल। मेगु ला छु धाये, जिमि जानं तक हे गुबलें अल्सी धइगु मदुम्ह मनू छगः धाइ द। जि छेँय् वल कि सुथ न्हापां ल्यः पुज्यायेगु, पसः वनेगु, थ्यं दक्व धुंकाः अफिस वनेगु, वाणिज्य बैंकं लिहां वयेबलय् टेम्पो खर्च पुलेगु मखु, तंगालं न्यासि वयेगु, स्वम्ह दां बचय् जुइ हल। अय् धकाः यानाः न्यासि वयाः छेँय् वल कि च्या छगू त्वने, पान छगू चाहिँ नइ जिं, छगूया छगू। व पान नये धुंकल, आः छेँ वय्‌सा वसः त्वःताः चिकुलांसा चाहिँ ट्राउजर, बर्खांसा कत्तु ज्यानाः फ्यतुल कि, आः व अले जा छकः नवा धाइ कि नःगु टाइम बाहेक 12-1 बजे तक व लखं लिकायेगु, अले पेपरय् पायेगु, व तिकतिगु ज्या याना। कैयौँ वर्ष तक व याना, अले जि येर्खाय् च्वने धुंकाः दच्छि ति अय् पुजापाठ अय् धयागु नं काचाक्क मवः। म्हमस्यू थें जुल, छु थें जुल, गय् जुल जुइ। अले एक वर्ष लिपांनिसें जिगु पुजापाठ दक्व वःबलय् जिगु तलब ला चोखै बचय् जुल। व तलबयात नं जिं व हे तिकतय् लगानी याना। यायां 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 2049 साल थ्यन। थ्यंबलय् छेँय् च्वने हे मजिल। 41 सालं 49 साल थ्यंबलय् आः च्वने हे मजिल। मनूत क्यने हया, क्यनेबलय् धलिं त्वाक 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 थें यानाः यात। याःबलय् चाहिँ ओहो बाज्या, थ्व ला दक्व हे ज्यालय् मजू। छु यायेबलय् आः? थ्व दक्व पिउ झीसं चाहिँ हानं दय्केगु का। धलिं फेर यानाः जुइ मखु, लिकात कि छगः हे जुइ मखु थ्व धाल। महा टेन्सन जुल। जिं वबलय् व हे तिकत मियागु। व तिकत 2.5 लाख रुपियाँ मियागु। गुलि मेहनत व उलि वर्षय् झी व तिकतया ज्या जिं भतिभति 37 सालंनिसें यानागु खः। न्यायेगु तयेगु, न्यायेगु तयेगु। गनं नं वनाः न्या नयेगु, लखय् तया फयेगु, अले जिमि जहानं नं न्हिनय् फ्वयाः गोरखापत्रय् पाना बीगु। अले बहनी जिं छगू छगू अय् मेहनत यानाः कमय् यानाः 50 साल जूबलय् व तिकत जिं भचा मिया। भचा धइगु छु दक्व हे गुलि नं ज्या याना जि 43 सालय् म्ह्याय् बुल। व हे तिकत मियाः हे जंक जिंक थ्व व दक्व लगानी अन व मीगु धाये थें व हे ध्यबा छगः लबः अन यानाः हे ज्या सिधय्कागु खः। अन 47 सालय् काय् बुल। व नं वबलय् नं न्ह्यागु ज्या याये माःसां व हे तिकत मिउ तयेगु, तिकत मिउ अय् जक। व हे ध्यबा उके तयेगु, थःत माःगु ज्या यायेगु अय् यायां अनं लिपा लास्टय् 2049 सालय्, 49 सालय् जिं व हे तिकत मियाः छेँ दय्केगु याना। छेँ दय्केबलय् आः दुई तल्ला जकसां जिमि जहानं ढलान यायेमाः। व तया मज्यू, धलिं तया मज्यू धाल। आः दुई तल्ला दय्क दय्क ग्याना, ग्याग्यां ग्याग्यां व दुई तल्लायात धयाथें ढलान यायेगु खंबलय् द टेन्सन जुल। जुबलय् का थ्व तीन तल्ला यायेगु धकाः तीन तल्ला याना। बरु प्लास्टर मजूसां ज्यू धया, झ्याःखापा मदुसां ज्यू धया, थ्व मदु नि सा। तर अचम्म छगू खँ छु धाःसा, वबलय् जितः गुगुं नं दबुलिइ गनं नं वनेबलय् सुनानं हे जिगु दुःख धयागु धाइ हे मखु। जितः स्वयं कवि नातिबज्र धाये वा मेमेपिं दक्व पासापिं दक्वसियां छु धाइ धाःसा, छिथें सुख ला स्वयां हे मदु जुइ धाइगु। दबुलिइ वनेबलय्, छाय् धायेबलय् जिं न्ह्याबलें हास्य व्यंग्य जक च्वयेगु जुल। दबुलिइ वन कि जि मनू हे मेम्ह का, न्ह्यागुसां जिं न्हीकेगु जक जुल। मनूतय्त सुख मदय्क थः सुखी मजुइक मेपिन्त न्हीके फइ मखु धाइ, यथार्थ व मखु खनी। भगवानं हे सोचे याःथें जुइगु खनी। जि पिने थुलि ह्याप्पी कि न्ह्याबलें जिगु ख्याः यायेगु बानी दइ। च्वयेगु नं ख्याः यायेगु, लँय् वनेगु नं वये वये जक जूबलय् दबुलिइ जिं यक्व न्हीकेगु। अय् जुइबलय् द छु धाइ धाःसा, छि ला सापय् सुख खनी। धाधां धाधां द छन्हु झी थ्व पासा सुरेश किरण, वय्कलं छकः धाःगु दु द, छि सापय् सुख थें च्वं हृदय प्रसादजु। धाःबलय् झी सुरेशजी, किसिया क्यनेगु वा व न्ह्ययेगु वा मेगु दइ। अथे मखु धयाः वय्कः जिगु आत्मीय पासा खः, हानं एकदम मिले जू। अले छेँय् वल कि वा छकः वल कि जि पिने दु दक्व दुसा वा छकः जक वःसां भगवान पुकार यायेगु। अन दबुलिइ मजां न्हीकेगु। तर वा छकः फय् परमेश्वरं जिगु छेँय् मदुनेमा, कथं कदाचित दुन धाःसा जिमि जहान थः छेँय् इलय् लायेमा, छेँय् मनू छगू मलायेमा। अय् नं कैयौँ वर्ष याना, तर जिके व छगू गबलें मदु कि जि बर्मुया मचा, जि विभिन्न थासय् द्यःलिइ पुज्याकः वने, गय् गय् बिल्डिङ शानदार, अय् दक्व थाय् वंसां जिके व छगू मदु कि मेपिनि अय् दु, जिके मदु होला धयागु चाहिँ गबलें मदु। बरु गबलें गबलें जिमि जहानं धायेगु, मेपिनि गय् गय् बांलाः, झी जक थ्व दुने फइ मखुत। अय् धायेगु, झीसं नं छन्हु दय्के नि, ए धायेगु जिं। तर गु धया धया बिस्तारं पुरा जुल। 50 सालय्, 2049 सालय् व दय्के धुंकाः नं झ्याःखापा हे मदया जिं। जि ज्या यानाथाय् जिगु सञ्चय कोष 45,000 दु। उके 75,000 कया। अले व 2,50,000 व मेगु छम्ह निम्ह 10-15 हजार अथे ना धयाः व ऋण ब्यू वःपिं, अय्‌यापिं छम्ह निम्ह उलिं व दय्का। व ऋण पुले नं हानं थःत सापय् थाकु का। अय्‌जूगुलिं दिन बिते जुजुं नेपाल संवत् 1117, आः 41, धायेबलय् 24 वर्ष जुल। जितः नेपाल भाषाया ठाकुरलाल सिरपाल, ठाकुरलाल सिरपालया नेपाल भाषाय् दकलय् तःधंगु कथं नं काइ वइत। लुँ तोलां वबलय् 7500 टाइमय् 10,000 दांया पुरस्कार खः। व पुरस्कार कयाः लय्ताल। छर्क दां हे जिमिसं कन्हय् छुं हे खर्च मयाना। झी मनूतय् लय्ताल कि थौं थ्व छगू साः हयाः नये धाइ नि। अय् छुं हे मयाना। व 10,000 दां हयेसाथं कन्हय् खुन्हु जिं पुलेमाःम्हय्सित दक्व हे पुले यंकू। कर्पिनिगु दतले साः मजू, जुइ मज्यू, थ्व याये मज्यू, व याये मज्यू धाइ। व नं पुला, अले झीगु थ्व झ्याःखाबाया कुने बालं तयागु क्वथाय् वबलय् 600 दां। आः 600लय् निगः स्वंगः, निगः सुनां मयाक बलय् जुइ छगू क्वथाय् जूसा आःया जमानाय् का। व 600 कइबलय् नं अले झ्याःया न्हाय्कं बिस्तारं तया, न्हाय्कं तइबलय् न्हापा नयेगु झ्याः जुइ पुटिङ तयेगु सिस्टम दइ खनी। व ज्याला बी म्वालेमा धकाः थःम्हस्यां हे पुटिङ तयेगु। अय् चाहिँ व झ्याः झी नं दक्व तया, अले अन छगू अप्पा गुम्ह बालं च्वंबलय् वइ छेँय् गुपिं च्वः वःसा इमिके अप्पा भचा दः माल का 500, 500 अप्पा, 200 अप्पा न्यायेगु दइ मखु। बालं कतय् वनाः इमिके कयाः इमानदारता साथ धायेगु खःसा जि दकःमि ज्या नं सः, अंगः दने नं सः, न्ह्यागु चिज नं सः। थुगु कारणं कि समस्या, अभाव, दुःख जुल कि नं मनुखं न्ह्यागु नं सः। जि पिने गु न्हिलेगु खः, यथार्थताय् दुने अय् मरु धाये व टाइमय् नं, तर जि पिने न्ह्याबलें ह्याप्पी। अथे धकाः नयेत्वने पुनेगु थःगु गच्छे अनुसार न्ह्याबलें साः म्हुतु याकाबल। गबलें गबलें जिमि जहानं नं जितः डाइलग नकी। जिमि जहानं नं, जिमि मांबौया चाहिँ पुलपुले जुया वइपिं साः म्हुतु मजू, छि चाहिँ साः म्हुतु धाइ द। अले जिं जिगु गल्ती मखु थें, मेगु गल्ती खः वइत धा धकाः यानाः जिं ख्याः नं याना। जिन्दगी मनुखं छु धाल व जुइ मखु। आः उलि जुल नं मगाःनि। न्हाचः जितः छं नं नमस्कार मयासें त्वःतके मखु धयागु नं खँ दनि। वइत जिं गय् यानाः ले धाल धाःसा, आः जिमि बर्मूतय् पुलां बाज्या जुइ। जिमि बर्मूतय् धयागु अय् मति वया, जिमि बर्मूतय् पुलां बाज्या जुया। व जुइत जिं यक्व ब्वना। जिमि गुरुबा 2-3 वर्ष दत वय्कः मदयागु। जि जम्मा जम्मी जिं सिबलय् ज्या, जिमि 13 दिन तकया ज्या जक स्यनागु जुइ। उलिं बाहेक मेगु छुं हे जिं स्यने म्वाः, छाय् जि ब्वनेगु ला मचांनिसें बानी दत। जिके दक्वं हे वः। जिमि गुरुबाया थाय् अय् स्यनीपिं यक्व दु। तर जिमि गुरुबाया दकलय् यःम्ह जि। वय्कः मदय् तयेकाः नं न्ह्याबलें छु धाइ, जिगु सेकेन्ड रूप नि छ धाइ। जिं उलि मेहनत याना, मेहनत दक्व याना, व उलि स्यनेत नं मेहनत काफिया मेपिं ज्या जक स्यं वनी। जिं नियम कानुनत दक्व नं ब्वना। एक त ब्वनागु जुल, एक त वय्कःयाके नं न्यनागु जुल। आः जिमि गुरुबाया प्रसंगय् छगू छु धाये धायेबलय्, नवायेबलय् ध्यबा म्हुतुं कुतु वइम्ह थें धाइ। वय्कःया परिवारं हे। जि वय्कः नाप 4 घण्टा, 5 घण्टा वय्कः नाप क्वथाय् च्वनेबलय् वय्कःया जहान अजू चायादः न्यनी। ज्वाइँसँग त कुरा गर्नुहुन्छ, वय्कःया तापाकं जिल्लाजं परे जू जि। ज्वाइँसँग त उहाँले बोल्नुहुन्छ धाइ। कारण छु धायेबलय् जिके पत्रकारिता गुण दु। जि च्वइम्ह, जिं प्रश्न ल्ह्वक्यु, प्रश्न न्यनाबियु, अले बल्ल बिस्तारं वय्कलं नवाना बिज्याइ। मेपिं अन स्यंनिपिं दक्व थ्व नं दुना अन्ति हो, अन्ति अर्क थन्ति जक। जि चाहिँ गयां जुल नीति नियम कायदा कानुन अय् दक्व स्यना वइम्ह जुल। पहिला न्हापांनिसें ब्वनेगु बानी जुल, अझ स्यना नं वइम्ह जुल। अले जिमि बर्मूतय् नं गय् मनूतय्के छगू गय् बानी दइ धाःसा, डाक्टरय् कयाः डाक्टरय्, इन्जिनियरय् कयाः इन्जिनियरय्, छगू भना अय्लाःगुलिइ कयाः अय्लाःगुलिइ जुइ दइ थें। जिमि बाज्या बराजु तापाः बाज्या छम्ह जक पुरेत, मेपिं पुरेत ज्या मयाःपिं। आः जि चाहिँ पुरेत मखु धइ थें का सुरु सुरुइ। झी न्ह्याम्ह नं भतिचा थाहां वइन कि, थाहां वइन कि व च्वय् क्वय् यायेगु, वा गालय् थुनेगु, वा तुति सालेगु प्रवृत्ति अन दइ। जिमि मेमेपिं छम्ह निम्ह पुरेत दु, नाता मधाये। मेमेपिन्त चाहिँ इपिं हाइलाइट जुइत स्वयेगु। तर थःम्हस्यां ज्या सय्काः परिपक्व हाइलाइट जुइ मफु। तर इमि बाज्या बराजु पुरेत, अले इपिं चाहिँ मचांनिसें सःपिं थ्याःपिं। जि चाहिँ मसःनि धइ थें यु, व हयेत स्वयेगु। अन नं जिं संघर्ष याये माःगु दु। गुगुं चिज धाये छिनियु, गुगुं धाये मछिनियु दइ, व संघर्ष यायां वना। जिं अन छथाय् सप्ताह याना। जिमिगु छेँय् न्ह्यःने ध्वाखा त्वहलय् सप्ताह याना। अले न्हाचः जितः व फलानाया काय् मखु ला धाःम्ह पति, वय्कः नुगलय् पाप धयागु छुं हे मरुम्ह पति मनू। हानं वय्कलं धाल धकाः नुगलय् स्याके माःगु मरु। वय्कः एकदम स्पष्ट वक्ता। वय्कःया पाजुया थाय् जिं छकः श्राद्ध याका वल। श्राद्ध याका वंबलय् वय्कः सःता दु। जिं श्राद्ध याका संस्कृति ब्वंक हंबलय् वय्कः गजब। अले जितः खने, "ओ बाउ, छं थुलि श्राद्ध याकी धइगु ला जिं म्हगसय् तक नं बिचाः मयाना, क्या बात" धाल। भतिचा आनन्द जुल। अय् 16 13 न्यादँ दति वन। वय्कलं न्ह्याबलें तारिफ याइ। लिपा जिं जिमिथाय् अन सप्ताह याना। जिं सप्ताह यानाबलय् सप्ताह यायेगु न्हापा न्हापा बुरा बुरात इमिसं जक याइ धइगु दु। यक्व ब्वने नं माः, थ्व नवायेगु शैली हे भगवानया कृपा माः धाइ। काचाक्क सुनानं फइ, सप्ताह यात कि व दकलय् च्वय्म्ह जुइ। मेपिनिगु आसनय् तक हे फेतुइ मखु, अय् व्यास धाइ वइत। जिं सप्ताह यानाबलय् अन त्वाःभर हे दक्व थाय् जिगु तारिफ जुल खनी। वा गय् बांलाक बाखं, व लाइनय् ला जि आः तक नं न्ह्याबलें भाग्यमानी, अय्नं आः लिपा सही वल धाये, थुलिमछि भ्वय् धाये। वःबलय् नं यक्व तारिफ जूबलय् वय्कलं न्यं, बाखं ला हे मन्यनीम्ह। वय्कलं बाखं न्यंवल, गजब ताल, अझ न्यनी जिगु तारिफ याइ। क्या बात बाउ, क्या बात, छं बौया नां तल। छकः नं जि साप लय्ताः ए धाल। लास्टय् प्रसाद काः वः खुन्हु, झी जलप्रसाद काये खुन्हु वयाः वय्कलं व हे शब्द नवानादिल कि प्रसाद काल बाउ, छन्त छिमःगु जिगु पासा स्वयेबलय् छन्त काय्‌चा धायेमाः जिं, तर छंगु ज्या खनाः जि थुलि दंग कि छ जिगु नातां काय्‌चा धायेमाःम्ह खःसा नं जिं छन्त प्रणाम याये धकाः थथे यानाः नमस्ते याः। व दिं खुन्हु थें आनन्द वःगु ला जिन्दगी गुबलें हे मदु। थज्याःगु घटनात यक्व हे दु। मेगु छगू खँ, थः मछिन मजिल धाल धाःसा थः हे साक्खै मनूतय्‌सं नं सुनानं थः धाइ मखु। धाये हे मयःगु छगू खँ दु। मयःसां नं मेपिन्सं नं छुं अज्याःपिं दुसा इमित मजुइमा धकाः कनादियागु जुइ। जिगु हे बाःया काय्‌या कय्‌ता पुजा। जिगु हे बाःया काय् धायेबलय् जिगु किजा जुल। व किजा जिमि चिरिमां अलग अलग, जि ला ककापिं थें थुखे उखे, जिमि व चिरिमां नं भेदभाव याइगु। गथे कि जि चाहिँ ज्याबालं थाय्‌मदुइ द्यः पुज्याः वंबलय् वय्‌कःया वंगलय् चाहिँ पसःत दु। अय् झी ग्वःफुके बिफुके चाना चिना थज्याःगु पसः। वबलय् जिमि माइलाबाःया म्ह्याय्‌पिं वा जिमि दाजु जि नाप वनीबलय् इमित व ग्वःफुके चना अय् बी छु छम्हसां। तर जि न्हिं न्हिं वय् लं वनीबलय् नं गुबलें नं बी मखु। व ल्याः मदु द पचय् जू वय् नं जि न्हिं न्हिं वनीम्ह जुयाः द मबिल धइ थें जू। तर छन्हु गय् जुल धाःसा जिमि किजाया कय्‌ता पुजा। दक्षिणकाली याये, चिधंक याये धइगु खँ जुल, जिगु माइलाबाःया थाय् वयाः वय्‌कलं सःतः वल। सःतः वःबलय् छु धाल, जिमि माइलाबाःया काय् जिगु दाइयात, जिगु तता, इमित छम्ह छम्ह, व वयेमाः खः ला, व वयेमाः, वइत हजि नि धकाः जिमि माइलाबाःपिन्त कर यात। द वं खँ पहः हे मयाः। अले वय्‌कलं द मखन जिगु चिरिमां नं धकाः, मखन जुइ धकाः वय्‌कः अन दुसा जि थन च्वनेगु, वय्‌कः थुकी च्वंसा जि अन च्वनेगु। अय् यायां यायां 2-3 घण्टाया दौरानय् वने दय्‌काः तकं द वा हे मधाः। जि ख्वया वःबलय्। ख्वया वःबलय् लिपा जिमि माइलाबां नं जितः वने धुंकाः बाउ, छं नुगः स्याके म्वाः, नुगः मछिंके म्वाः। जिमि माइलाबां नं छगू द छु धयादी धाःसा, छ हिरा खः, छ बनय् जुइतिनि, छं धन्दा कायेमाः, व नुगलय् स्याके म्वाः, जि नं वने मखु धकाः जिमि माइलाबां नं अबलय् बिमज्याः। वःसांनिसें द भतिचा पीर एकदमै चित्त दुःख जुल। भचा मय्‌ल, व न्हापा कय्‌गु न्ह्यः, व बगला न्ह्यःया खँ पचय् जू, व चाहिँ पचय् मजुल। जिगु किजाया कय्‌ता पुजा मछ्वःतू। सःतेमाःम्ह ला जि खः नि, सद्य जिगु हे बाःया काय् खः नि धइ थें। अले वबलय् निसें द नुगलय् पिने चाहिँ जुल, तर कालान्तरय् ई वनाः जब जि व छेँ 50 सालय् दय्‌का, ध्यबा दयाः दय्‌कागु मखु, प्लान यानाः दय्‌कागु मखु, दुने जुयाः दय्‌कागु। वबलय् लास्टय् थें 3 तल्ला दय्‌के धुंकाः व सिकःमि दकःमितय्‌सं छु धाल, थप्पा हाकः दु। थप्पा हाकःया च्वय् जस्ता तल धाःसा ला बाज्याया कःसि व दये दु, थन छगू भण्डार पिहां वइ नि जस्ता ति धाल। धाःबलय् जिं जस्ता जिस्ता तये धुंकाः ज्याला बीत ध्यबा मन्त जिके। व ज्याला बीत ध्यबा मदुबलय् वबलय् जिं नोट कलेक्सन याये धुनागु दु नि। वबलय् व नोट कलेक्सन यानागु एल्बम ध्यबा लिकानाः हे दक्व ज्याला बिया छ्वयागु। तर अले व दक्व सिधय्‌काः ताः जुल धइ थें अय्‌जुइकाः छन्हु द्यः पुजा यात पिहां वनागु जिमि चिरिमां त्वाक्क नापलात। व दौरानय् लँय् गनं नापलाइम्ह जुल धाःसा जि नेपाल भाषां छेँय् जिमि बर्मुतय् थें दकलय् भलिभलि नां दइ वये धुंकल। आः तपाईं धाइम्ह खः द। जिमि चिरिमां नं द तपाईं धाःसां दबुलिइ अथे मखु, छं द थ्व चापलुसिया धाये वा भगवान जानु दबुलिइ चितपुजा मजू धाय्‌का, तर द तपाईं धाइ। वखुन्हु ताः जुयाः पिहां जक वन, जिगु यतखाय् कुमाली थें ध्यबलय् त्वाक्क नापलात। कहाँ जानुहुने हेरमा? तपाईँकहीँ आउन लाया धाल। किन नि धया? तपाईँको भाइ बितेको अस्ति, 12 दिनमा खर्च गर्नलाई पैसा अलि नभएकोले पैसा लिन आएको। आः जिन्दगी गबलें छुं द धाःगु हे मरु, दुःख ब्यूगु मरु। जिन्दगी गबलें मधाःम्ह मनू स्वयेबलय् जिं बी हे माः, नैतिक धर्म जिगु खः, थःके ध्यबा धइगु दये मरु स्व। अले हानं वया व्यवहार स्वल धाःसा बी नं म्वाः। तर जिं शिक्षा कयादियो, उलिमछि बाखं कनेगु धइगु कर्पिन्त कनेगु मखु, थःम्हं ब्वनाः तिनि कनेगु खः नि सा। अले जिं तपाईँ यहीँ बस्नुहोस् धयाः छेँय् वनाः व एल्बमय् च्वंगु थाथामाथा, थाथामाथा यानाः यक्व ध्यबा मखु, उबलय् 2000 हयागु। व 2000 बिया खन, व दिं थें आनन्द न्ह्याःगु जिन्दगी गबलें मखु। उलि जितः आनन्द जुल, थ्वं द अवगुण याःगु खः, भय याःगु खः, तर जिं सहयोग याये खन धइथें। फुइँफाँय् कथं मखु कि जिं यानाबी खन, थ्वं द महत्त्व सिल धइथें। थय्‌गु घटनात, थय्‌गु दुःखत यक्व दु जिके। तर थुके नेपाल भाषा साहित्य थय्‌गु दक्वलि धाल धाःसा चाहिँ जिगु दक्वं बांलालां वन। वा भगवानया कृपा, जिं बाखं कने धाये, जि आः तक नं भाग्यमानी, जिं गन गन बाखं कनेगु खः, आः ला बाखं कने बी धइपिं मदये धुंकल धमाधम। गन गन कनाच्वन, थौंकन्हय् तक नं जिं अन स्वकः तक लगातार कना। वइत सिद्धि बां धाइ, उकिं नं जि सक्सेस धाये। गन तक थ्व नेपाल भाषाया हास्य ख्यालि ध्याचू अय्‌गु धाये। उकिं नं जि आः तक भाग्यमानी जुइ खः। अले जिगु मेमेगु जिगु पुरेत ज्या वा बाज्या ज्या दक्वलि जि सक्सेस दु, तर छुं हे दुःख मरु। आः ला जिं धाये दुःख मरु। छाय् वयाः लिपा हाकनं जिं जिगु छेँय् दयाः छगू कथं आयु भाषां नवाये खःसा दक्वं सिल, 3 तलाया छेँ 6 तला जुल, दयेमाःगु दक्वं छु छु गन गन दयेमाःगु दक्वं नं दत, सुख जुल। न्हापा एटेच बाथरुम छगू जक दुसां हे गय् थाकु धइथें जुइ। आः अय् दक्व सुख सुविधा जुल, अय्‌नं मनूयात छगू दुःख। 2070 सालपाखे जिमि जहानयात क्यान्सर जुल। व हे क्यान्सरया वासः यायां 72 सालय् जिगु जहान नं मन्त। व महापीडा, महादुःख खः। कमय् यानागु दु, तर एक एक पैसा मेहनत यानाः जिं दक्वं कमय् नं यानागु खः। गा नं गाः, जिगु आः नं झी दय्‌के माल धाःसा छकूचा थाहां वइ धइथें अझ थाय् नं दु। जिमि जहान छम्हय्‌सित भचा सुख स्वये खन, आःया थें पूर्ण सुख स्वये मखं धइथें द व छगू पीडा ताः। जिमि जहान बिरामी जू, क्यान्सर जूबलय् जिं संघर्ष यानागु। झी थःथिति मनूत गयां गयापिं नं दइ धाःसा वया छु ल्वय्? व जासुस यायेगु थें, सीकेगु थें यानाः व रोगीया न्हाय्‌पनय् थ्यंका बीगु थें जुइ। जिं चाहिँ जिमि जहानयात व क्यान्सर जूबलय् स्वइतं हे मकना। मात्र जिगु दाजु माइलभाइ काय् छम्ह, जिगु ससः निम्हय्‌सित कनाः बिरामीत नं मकना। व केसय् नेवाः भाषां सें धाइ, कलेजोया। कलेजोया क्यान्सरय् 105 म्ह जक स्वल म्वाइ खनी। जिगु जहानया नं कलेजोया हे। अले जिगु जहानयात नं व जिगु कलेजोया धइगु सीकूसां वयात इन्फेक्सन जक धइबिया थःथिति स्वइतं हे मकना। जितः व छु धाइ, स्याउ सुन्तला अनार बिस्कुट ज्वनाः नं वयेमाः, वयाः ख्वइबी वाँय्‌क, छंगु क्यान्सर धइगु सिल कि, ए, छंगु क्यान्सर ला, छंगु छु इच्छा दु, काय् ब्याहा यायेमाः, झन रोग बढे जुइ धकाः जिं व दक्वसित सुचुका, उलि यानाः सुचुके धुंकाः भक्तपुर क्यान्सर हस्पिटलय् जिं वासः यानागु छम्ह डाक्टर, डाक्टर रोशन प्रजापति, वय्‌कःया गुणयात चाहिँ जिन्दगी गुबलें ल्वःमंके फइ मखु। झी ध्यबा खर्च यानाः मज्यू। मतलब, माःगु थुलि वय्‌कलं द उबलय् सहयोग यानाबिल कि मज्यू मगाःगु यायेगु, मतलब, न्ह्यागु नं अय्‌गु कथं जि अन हे जिमि जहान अन 3 वर्ष जिं वासः, 3 वर्ष हे म्वात, व मकना वया कारण। छिकपिन्त नं धाये, स्वइतं नं अय्‌गु तःधंगु ल्वय् जुल धाःसा व बिरामीत कनादी मते। द आः नं लुमं, जिमि जहानत दकलय् न्हापां खुन्हु डाक्टरथाय् दुहां वनेत वना खुन्हु छम्ह व मिसा नं रेखाय् थें च्वं, अय्‌गु बांलाः। जिगु मिखाय् आः तक हे दु व छकः खनागुसां। व पिहां वः, पिहां वयेसाथ वइ ताःबल धाइथें भाःतया तता, भाःतया मां, इपिं अन एक फेरिसाथ छन्त क्यान्सर जू हं धाल। जि दुहां वना, जिगु बिरामी क्यने सिधय्‌काः जि पिहां वया, जिं व भाःतम्हय्‌सित सःताः छु धयागु छं? हुँ सु मनू व धया, जिगु जहान धाल। छं स्याना छ्वये त्यनागु ला धया। छाय् धाइ धाल। बिरामीत चाहिँ छन्त क्यान्सर जुल धायेगु ला? मधायेगु हे अप्वः वासः नि। छिमां व छिमि ततां स्यायेत स्वःगु ला? द लात नं पिहां वःगु धाइ नि। ब्वःबिया व मिसा एकदम रेखाय् धाइ, मतलब एकदम ख्वाः बांलाः ल्यासेम्ह तिनि। सायद जिं स्वयेबलय् 30-32 वर्ष गुलि जक जुइ जुइ। व 6 महिना हे मम्वाः। जिं नं जिमि जहानयात अय्‌गु दक्व सुचुका बिया चाहिँ 3 वर्ष, 3 वर्ष पुरा हे म्वात। मेबलय् मायु सीयु, भगवानयु ल्हातय् धाये, उकथं आः वयाः दुःख छु ले? दक्व चिज मनू लोभी नं जुइ मज्यू, दक्व चिज सुखी दु, सुख दु। न्ह्याबलें झीसं व मगाः, थ्व मगाः हे धाइ नि, छखा छेँ दुसा मेगु निखा, वइ निखा दु, जि मरु धाइ नि, व ला न्ह्याबलें गबलें नं पूरा जुइ मखु। थःत मनचिं मगाः, च्वनेगु नये, त्वनेगु पुनेगु, इन्जोय आनन्द साथ च्वनेगु, व दक्वं दु, वया जहान छम्ह मरु, व छगू जितः दुःख दु खः। वबलय् नं जिं संघर्ष यानागु दु, थःथितिं खँ कातय्, वइ कलाःयु ल्वय् जिमित मखं, थ्व मखं, व मखंगु कारण न्हाय्पनय् व जिमि जहान 3 वर्ष म्वाइ मखुन। व जिं सुचुका। उकिं विभिन्न मनूतय्सं विभिन्न आरोप बी, थ्व धाइ, व धाइ, तर न्ह्याबलें नं थःम्हस्यां बुद्धि हे पुरा बांलाइ, व छगू दुःख दु। उलिं बाहेक मेगु दुःख मताय्का। जिन्दगी जिं चाहिँ गय् ताय्केगु, जिन्दगी धइगु समस्याया फ्रेमय् सुख दुःखया न्हाय्कनं छाय् पियातःगु छपा यथार्थ चित्रया नां हे जिन्दगी खः। सुख नं वइ, दुःख नं वइ, हर्ष नं वइ, विषाद नं वइ। जिं बारम्बार धाये यानागु, सुख सुनां हे बीगु मखु, सुख झीसं दय्केगु, थःम्हस्यां हे दय्केगु। जि गय् यानाः सुखी जुइ, जस्तै जिं आः जिगु जहान मरु धाये, जि मांबौ मरु धाये, जि ख्वया हाला हाला, जि बिरामी जुइ, थ्व जुइ, व जुइ बाहेक छुं हे मन्त नि। पीडा दुःख धइगु ला झीके न्ह्याबलें नं दु। पीडा दुःख अयं धइगु न्ह्याबलें दुसा नं आः जिगु जहान जि म्वाना वइगु मखुत। झीगु जिन्दगीय् सुं नं मनूत स्वयां झी फल सइगु सिमा थें जुइमाः, फल मसःगु सिमा थें जुइ मज्यू। झीगु जिन्दगी झीसं पंया बुद्धि कायेमाः। पं गुलि गुलि च्वय् थाहां वन, उलि उलि वं क्वछुइ। सु मनू क्वछुइ, व जिन्दगी सफल जुइ खनी। सुयागुं ईर्ष्या, लोभ, लालच, थ्व उ यानाः चाहिँ मच्वनेगु। मेहनत परिश्रम यायेगु। भाग्य व कर्म छम्ह मेम्ह पासा खः, तर कर्म मदय्क भाग्य नं दइ मखु, भाग्य मदय्क कर्म नं दइ मखु। छि जिगु बाखं धाये वा छु धाये, थ्व खँय् जिं छिकपिन्त नं छु धाये धाःसा, जिन्दगी गबलें हरेस मदयेगु, सुयागुं तारिफय् नं दंग मजुइगु, सुनानं निन्दा यात धकाः नं चिन्तित नं मजुइगु। थः चाहिँ ढुक्क जुयाः जिं यानागु ठीक भेटी। संसारय् मनू धइपिन्सं म्हुतुं फत्ता खँ ल्हाइ, तर नुगलं गबलें नं फत्ता खँ ल्हाइ मखु। थःगु नुगलं जि ठीक धइगु जुल धाःसा व ठीक हे जुइ। अय्जूगुलिं झी सुं नं मनूत स्वयां जिन्दगी थःगु ल्हातय् मरु, जिन्दगी यात्राय् वइच्वनागु झी, जीवन चक्र धइगु नाटकय् वइच्वनागु खः झी। मचांनिसें आः तक पर्दा गबलय् ति बन्द जुइ सुनां हे मस्यू। जन्म व मृत्युया दथुया ईयात हे जीवन धाइ। व जीवन झीसं सुखद याये, कर्पिन्त खुसी याये, थः खुसी जुइ, कर्पिन्त खुसी याये, धर्म याये मफुसा पाप मयाये, सुयातं सुख बी मफुसा दुःख मबी, न्ह्याबलें खःगु खँ ल्हाये। तर खःगु खँ ल्हाये धाल कि जि चाहिँ ग्याः का। जिं म्हिगः म्हिगः नं छगू खःगु खँ ल्हाल, जिं छिकपिन्त धयाबी हला, छिकपिं पत्याः जुइ मखु। जिं फत्ता खँ ल्हायेबलय् तक नं गबलें झुठ खँ मल्हाना। ग्यारेन्टी बी फु। छिकपिं पत्याः जुइ मखु, फत्ता खँ ल्हाःसां जिं झुठ खँ मल्हाना। गबलें गबलें झी ध्यबा त्याये काये वइ नि। ध्यबा त्याये काये वइपिं मनूत ध्यबा चाहिँ त्याये काइ, तर वं बी मखु, मपुलेमा जुल कि झीसं छु धाइ? सत्य तःधं धर्म, ध्यबा छगः हे ध्यबा मरु धाइ नि। जिं नं अथे हे धाये। जिगु ब्यागय् ध्यबा छगः ध्यबा गबलें नं मरु। आः फत्ता खँ ल्हाःसां झुठ खँ ला मजुल नि सा। तर अय्नं जिं हानं गबलें गबलें सत्य नवाःसां हे मनूत पत्याः मजुइ बा। म्हिगः म्हिगः जि पिने पसलय् तरकारी न्याः वना। तरकारी न्याः वनाबलय् वाउँसे वाउँसे थथे हाकःबलय् अन मिया तल। जिं चाहिँ तरकारी थ्व नं न्याये का थ्व धकाः, व प्याजया गुलि धकाः धया जिं। मेम्हस्यां प्याज मखु हो थ्व, छु ले धया, छाः धाल। हे गन छाइ धकाः जिं गया थिया स्वया नाइसे च्वं। मछाः थ्व धया, मखु छाः हे खः धाल। हे मछाः धया, छाः हे खः धाल। अले जिं थ्व मछाः धया, मछाः धया, का वय्कःयाके न्यनादिसँ धाल। मेम्ह मनूयात व मछाः ला धया, वं नं अय्क ल्हातं थिया स्वल, थिया छु धाल, छाः हे खः बाज्या थ्व। अले सर्ज्यान्त अपाय्चं नाइसे च्वं। आः जिं चाहिँ व मछाः धयाच्वं, इमिसं चाहिँ छाः धयाच्वं, थिया स्वःसा नायु। अय्जूगुलिं जि खःगु खँ ल्हाये ग्याः। अले म्हिगः छथाय् वनाथाय् नं समय बजि नयेगु धाल। नेवारी चलनय् समय बजि धाल, दक्वं तये हल। तये हं लास्टय् व लाबा नं तल, हाकुम्हस्यां तल। त्वाःचा त्वाःचाउबलय् मासु मासु धाःबलय् पिसत तये हल। वाल दौ। अय्क तल, थ्व छु ले धयां पालु धाल। जिं अय्क नये स्वया। मखु, थ्व ला पालु मजू धयां, मखु, पालु हे खः। मजू धयां मजू, पालु मजू धयां पालु हे खः धाल। जिं खःगु खँ ल्हाये नं जि ला ग्याः। थय् जिके जिगु खँ ला यक्व ल्हायेगु दु, जि ला सोझा सादा भोला भालाम्ह मनू खः ला। खःगु खँ बाहेक मखुगु खँ ला ल्हाये मछाः। अय्‌जूगुलिं छिकपिन्सं नं जिन्दगी खःगु खँय् ल्हानादिसँ, न्ह्याबलें सुखी जुयादिसँ, खुसी जुयादिसँ, थःम्हं ठीक जूगु ज्या यानादिसँ, अले मेगु छगू खँ, थ्व लोक ला बांलात बांलात, व लोक नं बांलाके मानि धयागु अज्याःगु मतिइ तयाः एकचित्त भावं निदर स्वयाः तारिफ कायेत व निन्दा कायेत मखु। लेफ्ट राइट, लेफ्ट राइट जुयाः जिन्दगी धयागु छगू युद्ध खः। व युद्धय् त्याकेत योद्धा जुयाः छिकपिं नं ब्वाँय् वने फयेमा धयागु कामना यासें जि छिकपिनिपाखें बिदा काये। सुभाय्, सुभाय्।